बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जॾो तुंहिंजो नाव बाजब ओडियाई मंगा, जॾो तुंहिंजो नाव बाजब ओडियाई मंगा, रिय थंभे रिय थोड़िए, तूं छपर तूं छांव आऊं कुॼाड़ो कहाँ, तोखे मालूम सबके। अस्सलाम वालेकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन, उमेद करियां थी त अव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारियूं दुआऊं अव्हां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां सभिनीनि जे लाइ। अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो हुयो ऐं प्रोग्राम अव्हां जो पंहिंजो सुबुह मेहरान। सुबुह मेहरान प्रोग्राम मां साण खणी मौजूदु आहियां ऐं हमेशह खोड़ सारियूं दुआऊं हूंदियूं आहिनि, दुआउनि सां प्रोग्राम जो आगाज़ हूंदो आहे। ऐं जॾहिं बि प्रोग्राम जी शुरूआति कंदी आहियां त कोशिशि हूंदी आहे त हिन प्रोग्राम खे असां सुहिणो बणाए अव्हां जे अॻियां पेश कयूं। ऐं प्रोग्राम अव्हां खे ख़बर आहे त लाइव हलंदो आहे, 10 बजे खां वठी 12 बजे ताईं हिन प्रोग्राम जी टाइमिंग हूंदी आहे। ऐं जॾहिं प्रोग्राम लाइव हुजे थो त उन में तव्हां जेके बि असांजा व्यूवर्स आहियो शामिल बि थी सघंदा आहियो। ऐं तरीक़ेकारी इहो आहे त स्क्रीन ते नंबर हली रहियो हूंदो आहे, तव्हां उनखे डायल करे सघो था ऐं अॼु जे प्रोग्राम में तव्हां शामिल थी सघो था। हमेशह तव्हांखे वेलकम कंदा आहियूं ऐं मां चवंदी आहियां त हीअ अङण अव्हां जो पंहिंजो आहे ऐं हीअ जेको हीअ स्क्रीन आहे इहा तव्हांजी पंहिंजी आहे। जॾहिं बि असांजे हिन प्रोग्राम में यंगस्टर्स शामिल थींदा आहिनि, स्टूडेंट्स शामिल थींदा आहिनि या एक्सपर्ट्स कंहिं बि पंहिंजी फील्ड में शामिल थियनि था त सभिनीनि जे लाइ उहो हिकिड़ो प्लेटफॉर्म हूंदो आहे जिते हू ख़ूबसूरत अंदाज़ में ॻाल्हियूं करे सघंदा आहिनि। ऐं कॾहिं कॾहिं हिकिड़ो जुमिलो बि हूंदो आहे न, उहो कंहिंजे लाइ टर्निंग पॉइंट हूंदो आहे। थी सघे थो त को माण्हू ज़िंदगी जे मुंझारनि में हुजे ऐं उन जे लाइ को हिकु ख़ूबसूरत जुमिलो या हिकिड़ो अहिड़ो लफ़्ज़ जंहिंखे ॿुधण सां हुनजी ज़िंदगी में उहा टर्निंग पॉइंट अची वञे ऐं हू ख़ूबसूरत अंदाज़ में कुझु करण जी उहा सघ जेको आहे न पाण में पैदा करे सघे। ऐं चवंदा आहिनि त मिसाल जे तौर ते जेकॾहिं को माण्हू बीमार आहे ऐं उनखे घणी का वॾी बीमारी आहे ऐं उहो जेको आहे न उन मां सर्वाइव करे पियो ऐं उनजो इलाजु हले पियो, मेडिसन्स ते हले पियो, त डॉक्टर्स चवंदा आहिनि त बसि हाणे हिन जे विल पावर ते आहे त हीउ केतिरो जेको आहे सो सर्वाइव करे सघे थो ऐं पंहिंजो पाण खे माना केतिरे टाइम ताईं ज़िंदा रखी सघे थो। सो माना चवण जो मक़सदु त जेसीं ताईं इंसान जो ज़हन ऐं इंसान जी दिलि ख़ुशि आहे, ज़हन एक्टिव आहे ऐं इंसान जेको आहे सो विल पावर सां जेको बि कमु कंदो आहे त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उहा इंसान में सघ पैदा थींदी आहे। पंहिंजे लाइ बि कुझु सुठो करे सघंदो आहे, पंहिंजनि जे लाइ बि उहो माण्हू सुठो कुझु करे सघंदो आहे ऐं पंहिंजे समाज जे लाइ बि यकीनन उहो माण्हू पोइ कुझु सुठो करे सघे थो। कॾहिं कॾहिं ईअं माना सोशल मीडिया ते स्क्रोलिंग कंदे कुझु सुठा सेंटेंसिस पढ़ण जे लाइ मिलंदा आहिनि, कुझु सुठियूं शयूं पढ़ण जे लाइ मिलंदियूं आहिनि त मूंखे तमामु सुठो लॻंदो आहे त माना हिकिड़ो मिंट बि तव्हां कढी ऐं तव्हां जेको कुझु पढ़ो था उन मां समराइज़ करे जेकॾहिं को हिकु सेंटेंस बि तव्हां पंहिंजी वॉल ते लॻायो आहे ऐं उनजी जेकॾहिं माना सुठी आहे, उनजो जेकॾहिं माना उहो उनजो लेसन सुठो आहे त उहो यकीनन कंहिंजी न कंहिंजी ज़िंदगी में किथे न किथे उहा शइ जेको आहे न असर अंदाज़ ज़रूरु थींदी। नाज़रीन, सुबुह मेहरान प्रोग्राम सां साथ मौजूदु आहे प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट जे हर हिकु टुकड़े में आयरन मौजूदु आहे ऐं कणिक जी भरपूर ग़िज़ायत सां प्रिंस बिस्किट तयारु कयो वियो आहे ऐं प्रिंस बिस्किट ॿारनि खे तमामु घणो सुठो लॻंदो आहे, उन ई तरह वॾनि खे बि तमामु घणो सुठो लॻंदो आहे। हर हिकु बाइट में क्रीमी टेक्सचर मौजूदु आहे त यकीनन प्रिंस बिस्किट तव्हां ऐं असां सभिनीनि जी चॉइस ज़रूरु आहे। ऐं मॉर्निंग टाइम में प्रिंस बिस्किट सुठो लॻंदो आहे जॾहिं तव्हां ब्रेकफास्ट कयो ऐं जॾहिं तव्हां चांहि पियो त प्रिंस बिस्किट जो जेको ऑप्शन जेको आहे न उहो ॾाढो सुठो हूंदो आहे ऐं माना चांहि खां बग़ैर बि ॾाढो सुठो लॻंदो आहे प्रिंस बिस्किट। सो हिन स्पॉन्सरशिप सां असां पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं आयल जेके असांजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि पंहिंजी फील्ड में माशाअल्लाह ॾाढो सुठो कमु करे रहिया आहिनि, स्पोर्ट्स एक्सपर्ट आहिनि ऐं उन्हनि जूं एक्टिविटीज़ हमेशह तमामु सुठियूं सरीठियूं आहिनि। द वन एंड ओनली SM नदीम साहब, तव्हांखे भली कार चऊं था सुबह मेहरान प्रोग्राम में। थैंक यू वेरी मच। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? ठीक हैं अल्हम्दुलिल्लाह, माशाल्लाह जी, ज़बरदस्त। अच्छा, पहले तो मैं चाहूँगी कि स्पोर्ट्स की हमने बात की है तो ओवरऑल दुनिया में क्या हो रहा है, कैसे अपडेट करेंगे हमें? स्पोर्ट्स के पॉइंट ऑफ व्यू से अगर देखा जाए तो काफ़ी चीज़ें जो वो चल रही हैं। जैसे अभी हॉकी की लीग हो रही थी, पाकिस्तान की टीम ने उसमें पार्टिसिपेट किया था। फिर पिंक गेम्स हो रहे हैं, फिर और दीगर जो नेशनल एथलेटिक चैम्पियनशिप होनी है अपने कराची के अंदर। और हमारे हैदराबाद में तो अभी फ़िलहाल कोई ऐसा कोई ऐसी एक्टिविटी है नहीं क्योंकि एग्ज़ाम का दौर है।
एग्जाम्स वगैरह 9th मैट्रिक के हो गए, अभी हाँ कॉलेज फर्स्ट ईयर इंटर के कल से स्टार्ट हुए हैं। इंटर के पेपर हैं, फिर उसके बाद फर्स्ट ईयर के होंगे। तो बच्चे भी इंगेज हैं और तमाम जो है वो स्टूडेंट्स का और लोगों का फोकस जो है वो एग्ज़ाम की तरफ है ज़्यादा। बिल्कुल आप सही कह रहे हैं। अच्छा, उन खां अलावा असां जॾहिं एग्ज़ाम्स जे हवाले सां डिस्कस कंदा आहियूं त पाण सभु जेको आहे सो हिकिड़ी पॉइंट ते माना एग्री कंदा आहियूं, उहा इहा हूंदी आहे त असां वटि जेको चीटिंग वारो कल्चर आहे इन खे ख़तमु थियणु घुरिजे। छो त 9th मैट्रिक, फर्स्ट ईयर ऐं इंटर, इहे 4 साल अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंमें ॿारु जेको आहे न बाक़ाइदा तयारु थींदो आहे ऐं उन खां पोइ हू यूनिवर्सिटी जो सफ़र तय करे थो ऐं उन खां पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे प्रैक्टिकल लाइफ ईंदी आहे। त जॾहिं इहे 4 साल ई उन जा उहो जेको बुनियादु आहे उहो वीक हूंदो तो हु केड़े तरह आगे वधी सकदो। मैं आपसे भी डिस्कस करना चाहूँगी, हमारे यहाँ जो चीटिंग कल्चर है कैसे देखते हैं आप और क्या समझते हैं कि किस तरह जो है वो इम्प्रूवमेंट मुमकिन है? देखिए, जब से मोबाइल चला है तो बहुत ज़्यादा ये कल्चर जो है वो परवान चढ़ा जी। आप मोबाइल को रोक लें तो डेफिनेटली जो 70-80% जो है वो चीटिंग का कल्चर ख़त्म हो जाएगा। और इस दफ़ा जो है मिनिस्टर सरदार अली शाह साहब ने जो है इस पर बड़ा फोकस किया है और काफ़ी जो है ना हमारे जो बोर्ड और यूनिवर्सिटी के जो मिनिस्टर हैं राव साहब, उन्होंने भी इस पर जो है काफ़ी जो है वो मीटिंग्स की हैं और जो है वो बोर्ड्स को हिदायत जारी की हैं कि भाई आप जो है वो इस कल्चर को जो है वो कम करें, ख़त्म करें, जो भी करें पर इसको रोकना है। तो मैं देख रहा हूँ कि इस दफ़ा एग्ज़ाम के अंदर जो है वो काफ़ी चेंजेस हैं और जो है वो नज़र भी आ रही हैं कि जो है वो मोबाइल अलाउ नहीं है। उसके अलावा देखें, जब तक आपने जैसे बताया कि 9th मैट्रिक और फर्स्ट ईयर इंटर, और ये एक ऐसा फेज़ होता है बच्चे के लिए कि इसी के अंदर उसने डिसाइड करना होता है कि वो कौन सी प्रोफेशनल लाइफ में जाएगा, क्या फील्ड को चूज़ करेगा। तो इसको अगर हम पुख्ता कर दें और मजबूत कर दें और जैसे आपने बताया चीटिंग का कल्चर ये ख़त्म, तो ये सारी चीज़ें मिलकर एक अच्छा जो है वो मकसद ये कि वो अपने आप को डेवलप कर सकते हैं और अच्छा पाकिस्तानी शहरी भी जो है साबित हो सकते हैं। तो इस चीज़ को ख़त्म करने की ज़रूरत है और कर भी रहे हैं जहाँ तक मुमकिन है और नज़र भी आ रही है चीज़ें। जी बिल्कुल, कुछ चेंजेस तो बिल्कुल नज़र आ रही हैं। अच्छा, उसके अलावा आप भी थोड़ा शेयर करें वो 9th मैट्रिक और फर्स्ट ईयर इंटर का टाइम आपकी ज़िंदगी का कैसा वक्त था? मैंने 91 में किया मैट्रिक और उस टाइम पर जो है हम तो गवर्नमेंट स्कूल जो है उसी में एजुकेशन हासिल की। उस टाइम के टीचर्स जो थे वो बड़े डेडिकेटेड थे, जो मैंने देखा कि वो हर बच्चे के साथ उनको टाइम देना। अच्छा, फिर लोकल हुआ करते थे टीचर्स ज़्यादातर, तो एक दूसरे की फैमिलीज़ को, पेरेंट्स को भी जानते थे, सारी चीज़ें करते थे। तो हम तसव्वुर भी नहीं कर सकते थे कि ब्रेक के अंदर जो है हम कोई स्कूल से बाहर चले जाएँ। मतलब हमारे स्कूल को जो लॉक लग जाता था, सुबह हम जाते थे, असेंबली होती थी, उसके बाद जब छुट्टी होती थी तो उसके बाद ही जो हम जो है निकल पाते थे फर्स्ट ईयर 9th मैट्रिक में। तो अलग मेरा एक ग्रेड था, पढ़ने में भी ठीक थे, हम ट्यूशन्स वगैरह लेते थे, सारी चीज़ें थी। फिर उसके मैट्रिक के बाद मैं नेवी में चला गया था, पाकिस्तान नेवी में कुछ टाइम मैंने वहाँ गुजारा। फिर उसके बाद दोबारा आए तो फिर मैंने कालीमोरी कॉलेज से जो है वो फर्स्ट ईयर इंटर किया और उसके बाद फिर जो वो यूनिवर्सिटी में चले गए। तो अच्छा टाइम था और वो एक गोल्डन टाइम था, अभी तक याद आता है हमें। जो हमने जो देखे वो एज ही ऐसी होती है, थोड़ी बहुत शरारतें भी करते हैं, पर हमारा जो फोकस ज़्यादातर था वो स्पोर्ट्स की जानिब था, यानी कि स्पोर्ट्स में लगे हुए थे। तो उसमें हमें इतना टाइम ही नहीं मिला कि दूसरी साइड पर जो फजूलियात की तरफ देखने का या कुछ और करने का। तो हम ट्रेनिंग स्कूल, ट्रेनिंग कॉलेज, ट्रेनिंग यूनिवर्सिटी, तो इसी में जो लगे रहे। जब वहाँ से पास आउट हुए या प्रोफेशनल लाइफ में आए तो फिर हमने जो वो चीज़ों को देखा। अदरवाइज तो बस अच्छा टाइम था वो हमारा वो। जी बिल्कुल। अच्छा, आपने ट्यूशन्स का जिक्र किया, आप समझते हैं बहुत ज़रूरी है कि बच्चा जो है वो ट्यूशन पे भी जाए? और ऑलरेडी इतना वो जो है वो एक, मैं समझती हूँ कि वो बहुत ज़्यादा डिप्रेस भी होता है आजकल के दौर में, इतना हैवी कोर्स वर्क और उसके बाद जो है प्रॉपर उसका स्केड्यूल के उसे ट्यूशन पे भी जाना है, उसे मदरसे भी जाना है और तमाम चीज़ें वो एक ही साथ चल रही होती हैं। देखिए, बच्चों के ऊपर बर्डन तो होता है कि आपने कुरान की तालीम भी लेनी है, ट्यूशन पर भी जाना है, जी मदरसा जाना है और ये सारी चीज़ें। लेकिन अच्छा है ट्यूशन लेना। मैं इस हवाले से कहूँगा कि आप जो स्कूल के अंदर या कॉलेज में पढ़ते हैं, कुछ चीज़ें ऐसी हैं जो आपसे रह जाती हैं या जिसको आप मेमोराइज़ नहीं कर पाते या रिटन डाउन नहीं कर पाते, तो वो फिर आप ट्यूशन के अंदर उसको कवर कर लेते हैं। तो एक अच्छा ये ट्यूशन लेना चाहिए, चाहे वो आप घर में लें या बाहर लें। मैं एक बोर्डिंग स्कूल में जॉब करता था राशिदाबाद में,
तो वहाँ पर जो है वो बच्चों को प्रेप रूम बनाए हुए थे उनके, यानी कि प्रिपरेशन रूम। हाँ। अच्छा, उसमें 2 घंटे उन बच्चों को बिठाते थे। अच्छा, अब वो बिठाते क्यों थे कि उनको बैठने की आदत हो। हालांकि काफ़ी टीचर्स ने कहा कि सर ये पढ़ते नहीं हैं, शरारतें करते हैं, हमें तंग करते हैं, ये करते हैं, वो करते हैं। तो प्रिंसिपल साहब, वो अंग्रेज थे, वो उन्होंने कहा पढ़ाना मकसद नहीं है, इनको बिठाना मकसद है। वो पेशेंस जो है ना, हाँ, कि इनके अंदर वो हैबिट जो है वो डेवलप हो जाए, ताकि ये प्रोफेशनल लाइफ में जाएं, आगे जाएं, यूनिवर्सिटी में जाएं, तो इनकी एक हैबिट बनी हुई होगी, तो ये उस पर आराम से जो है ना उसको मैनेज कर लेंगे चीज़ों को। तो ये शुरू से ही देनी होती है। तो ऐसी ट्यूशन का भी है कि 1-2 घंटे अगर वो बच्चा घर में भी अगर होम ट्यूशन भी ले रहा है। जी हाँ। अब तो देखें आजकल बहुत इजी हो गया हर कुछ, मोबाइल के ऊपर आपको जो भी क्वेश्चन दें आप जवाब आ जाता है, सारी चीज़ें, और जवाब भी जो है वो आंसर वो आता है जो फिल्टर होकर जो सबसे बेस्ट होता है। ऐसा ही है। तो आप अगर बच्चा करना चाहे तो कोई चीज़ मुमकिन नहीं है और नामुमकिन नहीं है। हाँ, सब चीज़ें मुमकिन है। हमारे टाइम में ये चीज़ें नहीं थी, हमारे टाइम में बहुत मुश्किलात थी, मोबाइल नहीं थे, फिर उसके अलावा जो है वो ट्यूशन्स का कल्चर थोड़ा सा कम था। अभी तो समर वेकेशन में अलग ट्यूशन का होता है कि कोचिंग क्लासेस हो रही हैं, विंटर में अलग होता है, और फिर डेली अलग चल रहा होता है। तो बच्चों के ऊपर बर्डन है, लेकिन उनको सहूलतें भी उसी हिसाब से मिल रही हैं। तो ट्यूशन लेनी चाहिए मेरे हिसाब से। बिल्कुल बिल्कुल। अच्छा, काल खां वठी जेको आहे सो उहे एग्ज़ाम्स शुरू थिया आहिनि ऐं फर्स्ट ईयर जा, ऐं जॾहिं असां ॻाल्हि कयूं था कॉलेज लेवल जी, त कॉलेज उहो ज़िंदगी जो वक़्तु हूंदो आहे, 2 साल ई हूंदा आहिनि न, घणो वक़्तु न हूंदो आहे। ऐं टीचर्स जेकॾहिं उन्हनि जी डेडिकेशन सुठी आहे ऐं उस्ताद सुठा मिलनि था, ऐं शागिर्द खे उन ॿार खे घर में बि सुठो जेको आहे सो पेरेंट्स जी तरफ़ खां उहा तवजा मिले थी ऐं सुठे अंदाज़ में उहे पढ़नि था, त पोइ उन्हनि जे लाइ को वॾो मसइलो हूंदो ई न आहे न, इहे जेके बोर्ड जा पेपर आहिनि इहे क्लियर करणु। पर असां सभु ॼाणूं था त असां वटि जेके प्राइवेट बोर्ड लॻंदा आहिनि ऐं उते जेको असां वटि ओवरऑल सिस्टम हूंदो आहे, त ॿार ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो प्रोसेस जेको हले थो, हर को उन ई प्रोसेस मां गुज़रे थो, त किथे न किथे उहे उते स्टूडेंट्स बि मौजूदु हुजनि था जिन जे इर्द गिर्द जेके उन्हनि जा पंहिंजा आहिनि, पेरेंट्स जो सही ध्यानु न आहे या टीचर्स जो सही ध्यानु कोन आहे, त पोइ हिकिड़ो चीटिंग वारे प्रोसेस मां गुज़रंदा आहिनि, त पोइ अॻियां उन्हनि खे ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ी मुश्किल थिए थी। पर वरी बि उन शइ ते थोरो ध्यानु ॾियणु घुरिजे त सिर्फ़ु 2 साल आहिनि ऐं पोयां जा 9th मैट्रिक जा 2 साल, इहे 4 साल आहिनि। इन जी बेस ते ई उहो ॿारु जेको आहे सो अॻियां वधंदो आहे ऐं पंहिंजो जेको आहे सो पंहिंजी फील्ड खे चूज़ करे थो, पंहिंजी फील्ड जे तरफ़ अॻियां वधे थो। जेकॾहिं बेस सुठो हूंदो त डेफिनेटली उनखे अॻियां को प्रॉब्लम न थींदो। अच्छा, मैं चाहूँगी कि आप थोड़ा इस तरफ भी रोशनी डालें कि हम अगर प्रॉपर एक सिस्टम हमारा हो एग्ज़ामिनेशन का और एक स्मूथ एग्ज़ामिनेशन सिस्टम से वो बच्चा गुजरे, तो क्या वो फ़ायदेमंद है? हाँ बिल्कुल, देखें और दुनिया में जो है काफ़ी सिस्टम चल रहे हैं। जैसे एजुकेशन के ले लें आप, कैबिनेट सिस्टम है हमारा, जो वो हैदराबाद बोर्ड सिस्टम है, फेडरल बोर्ड है, आगा खान बोर्ड है, ये सिस्टम कहलाते हैं। आप जो है वो करना चाहिए तो सब कुछ पॉसिबल है, बिल्कुल। पर ये कि उसकी इंटेंट होनी चाहिए, उसके लिए आपको इनिशिएटिव लेने पड़ते हैं, कुछ कड़वे घूंट भी पीने पड़ते हैं, ये सारी चीज़ें करनी पड़ती हैं, तो फिर आप जो वो चीज़ों को बेहतरी की तरफ लाते हैं। अब आप ये समझें कि वो हर चीज़ जो है हलवा या आराम से हो जाएगा, तो इतना जो आसान नहीं है, और स्पेशली पाकिस्तान के अंदर, क्योंकि ये चीज़ें आज से नहीं, काफ़ी अरसे से डिकेड लग गए हैं इसको ना, काफ़ी अरसे से चली हुई आ रही हैं। तो इन चीज़ों को ख़त्म करने के लिए भी थोड़ा सा टाइम जो है वो लगेगा, और उसमें बेहतरी लाने के लिए आपको जो वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी एफर्ट्स करनी पड़ेंगी, और फिर कुछ मैंने कहा ना कि कड़वे घूंट पीने पड़ते हैं। कुछ चीज़ें आपको ऐसी करनी पड़ेंगी जिससे जो वो लोग भी नाराज़ होते हैं और चीज़ें भी होती हैं, तो वो आपको डेफिनेटली करना होगा, तो बेहतरी आ जाएगी इंशाल्लाह। बेहतरी का कोई वो इतना बड़ा इशू नहीं है, पर ये कि आपकी इंटेंट होनी चाहिए। वो वैसे कहते हैं ना, देयर इज़ नो एनी मैजिकल रेसिपी, दुनिया में सी अहिड़ी का बि जेको आहे न जादुई का भी शइ मौजूद ना है तो तव्हांजो सिस्टम एकदम चेंज थिए। पर मैं ज़रूर चाहूँगी कि आप इस पर भी बात करें कि हमारा जो चीटिंग कल्चर है, आप क्या समझते हैं ये कब ख़त्म होगा? देखिए, ये तो अरबाब इख्तियार जो कोशिशें कर रहे हैं। अच्छा, फिर ये नहीं है कि वो लोग करवा रहे हैं चीटिंग। चीटिंग होती है ग्रास रूट से, नीचे से शुरू होती है, ठीक है ना। पेरेंट्स भी इन्वॉल्व होते हैं, टीचर्स भी इन्वॉल्व पेरेंट्स चाहते हैं हमारा बच्चा बस A1 ग्रेड ले ले और जो वो टॉप कर जाए और ये कर जाए और यूनिवर्सिटी में आ जाए, फलां यूनिवर्सिटी में आ जाए, उसमें आ जाए, ठीक है ना। तो ये पेरेंट्स की भी तरफ से जो प्रेशर होता है, तो उसकी वजह से जो बच्चे भी प्रेशर में। हालांकि पूरा साल बच्चे जो वो अच्छी एजुकेशन लेते हैं, ट्यूशन लेते हैं, सब कुछ करते हैं, और फिर जाके अगर वो चीटिंग करें तो फिर वो मकसद एक
न समझ में आने वाली बात है कि भाई आप पूरा साल पढ़ भी रहे हैं, सारा कुछ कर भी रहे हैं और फिर आप बावजूद चीटिंग करें और लाखों रुपया आपके ऊपर लग गया है आपकी एजुकेशन पे। तो पेरेंट्स को भी चाहिए कि बच्चों को फोकस करें, जैसे मकसद ट्यूशन दिलवानी है ट्यूशन दिलवाएं, नहीं तो घर के अंदर उसको होम ट्यूशन भी ले सकते हैं। मैंने जैसे पहले जिक्र किया कि आप थोड़ा सा फोकस करवाएं। और देखें, जो आपने बताया कि कोई भी ऐसा मकसद काम नहीं है जो इस दुनिया के अंदर पॉसिबल नहीं है, पर ये कि थोड़ा सा ये कि डिफ़िकल्टीज़ आती हैं, तो इसको चीटिंग कल्चर को ख़त्म करने के लिए मुश्किलात ज़रूर हैं। लेकिन अब जो इनिशिएटिव लिए जा रहे हैं गवर्नमेंट की तरफ से, उसमें भी काफ़ी जो वो चीज़ें नज़र आ रही हैं। ये मीरपुर खास बोर्ड में इतना बड़ा जो वो मामला हुआ, उसके अंदर भी जो वो काफ़ी चीज़ें सामने आई। फिर हैदराबाद बोर्ड है, कराची बोर्ड है, तो काफ़ी चीज़ें जो वो गवर्नमेंट जो वो कर रही है और इसके फ़ायदे आने वाले वक्त में ही होंगे। एकदम में तो नहीं होता कि भाई आपको आज आपने किया और कल मिल जाए आपको उसका आउटपुट, तो वो टाइम लगता है उसके लिए। बिल्कुल सही कह रहे हैं आप। अच्छा, थोड़ा हम जो है वो स्पोर्ट्स के हवाले से भी बात करेंगे। एग्जामिनेशन सिस्टम जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कई आहे, त थोड़ी स्कूल्स जी मां ॻाल्हि करणु चाहींदमि ऐं स्पोर्ट्स जे हवाले सां ॻाल्हि ॿोल करणु चाहींदासीं। त असां वटि जेको आहे सो माना फ्रॉम क्लास 1 या किंडर गार्डन KG खां वठी करे हाणे त वरी जेको आहे सो नर्सरी ऐं प्ले ग्रुप इहे बि आहिनि, त उतां खां वठी करे 8 क्लास ताईं, 9th मैट्रिक, फर्स्ट ईयर इंटर, ॿार जेको आहे सो हिकिड़े नंढी बिल्डिंग में उहो जेको आहे न बाउंड थी करे पढ़े थो ऐं उनखे घणो ॿाहिरि जो माना एक्सपोजर उन वटि कोन आहे। उन ॿार खे बाउंड सफ़ा बाउंड करे छॾिजे थो पंहिंजे पूरे सिस्टम में। आप समझते हैं कि स्पोर्ट्स से अभी बच्चा, आज का जो बच्चा है वो बहुत दूर है? हाँ, किसी हद तक आप कह सकते हैं। उसकी वजूहत क्या है? हमारे पास इंफ्रास्ट्रक्चर, ठीक है ना। हम जो जैसे कॉलेज या स्कूल को कोई एफिलेशन देते हैं ये, हाँ, तो उसमें देखिए कुछ चीज़ें मैंडेटरी होती है। एजुकेशन तो आपने देनी है, उसके अलावा लाइब्रेरी होनी चाहिए, ठीक है, प्ले ग्राउंड होना चाहिए, हाँ, फिर इनके जो वो स्पोर्ट्स जो करवाएगा वो होना चाहिए, स्पोर्ट्स ऑफिसर है या आपका PE टीचर है या जो भी है, ठीक है, वो ये लाइब्रेरी के अंदर जो लाइब्रेरी का बंदा बैठा हो। तो ये चीज़ें जो है ना, ये काफ़ी जो आपने बात की कि स्पोर्ट्स से दूर है, बिल्कुल हैं। मखसूस तबका जो है जिनको जुनूनियत है या बहुत ज़्यादा जो एज ए प्रोफेशन इसको अडॉप्ट करना चाहते हैं स्पोर्ट्स को, वही जो ग्राउंड में नज़र आते हैं। लेकिन आम बच्चा जो है वो बेचारा जो है उसको ना तो कोई मोटिवेट करता है इस तरफ और ना जो है वो ग्राउंड में आ पाता है। उसके लिए इतनी मुश्किलात, इतनी परेशानी है कि स्कूल जाता है, स्कूल में कोई ग्राउंड नहीं है, ठीक है, आपने कोई रिक्रिएशनल एक्टिविटी हल्की फुल्की करवा दी, वीक के अंदर एक कोई आपका पीरियड था या 2 थे, उसके अंदर जो मुख्तलिफ गेम्स होते हैं जो रिक्रिएशनल एक्टिविटीज़ कराती हैं वो करवा दिया, प्रॉपर गेम नहीं हो पाते। ऐसे ही फिर ग्राउंड नहीं है, आप देखें कि वो ट्रैवलिंग करना पड़ता है। फिर अगर कोई टंडोजाम का बच्चा है या टनोद खान का है तो उसको आप ये बताएंगे अगर एथलेटिक्स करता है तो एथलेटिक्स का तो ग्राउंड ही नहीं है, फिर उसके लिए आपको हैदराबाद आना पड़ेगा। हैदराबाद में आके अलग मामला आते हैं कि वहाँ परमिशन है नहीं है। तो बिल्कुल जो आज का जो बच्चा है वो स्पोर्ट्स से काफ़ी दूर है और उसको करीब करने के लिए हमें जो है वो इक़दाम करने पड़ेंगे। इंफ्रास्ट्रक्चर जो है वो आप दें, ठीक है, कोचेज़ अपॉइंट करें। अभी देखें स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट उन्होंने DSOs तो रख लिए हैं, पर पहले हमारे टाइम में जब हम खेलते थे तो इनके पास कोचेज़ भी होते थे। हर गेम का एक अलग कोच होता था, एथलेटिक्स का अलग, फुटबॉल का अलग, हॉकी का अलग। वो कोचेज़ अभी तक अपॉइंट नहीं हुए। फिर तहसील की सतह पर लोग अपॉइंट होने हैं, वो अभी तक नहीं हुए। तो ये चीज़ें आप ऐसे ऐसा बनाएंगे तो फिर उसके जो असरात हैं वो नीचे जाएंगे। बिल्कुल बिल्कुल। SM नदीम साहब, हम कंटिन्यू करते हैं प्रोग्राम पर वक्त थी वियो आहे नाज़रीन शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, ऐं प्रोग्राम में साथ मौजूद है प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट रोज़ानी ॿारनि में एतमाद पैदा करे थो ऐं यकीनन ॿार ऐं सभु असां जेको आहे न प्रिंस बिस्किट खाइणु तमामु घणो पसंदि कंदा आहियूं। तव्हां काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में, ऐं प्रोग्राम तव्हांजो पंहिंजो जंहिंमें साथ मौजूदु आहे प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट जे हर हिकु बाइट में मज़ेदार, क्रीमी ऐं चॉकलेटी टेक्सचर मौजूदु आहे। नाज़रीन अॻियां वधूं था ऐं हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे नबी बख़्श सठियो साहब, ऐं एग्रीकल्चर जे हवाले सां
जॾहिं बि ॻाल्हि ॿोल थींदी आहे हिन प्रोग्राम में त असां नबी बख्श सठो साहिब खे ज़रूरु यादि कंदा आहियूं ऐं संदन महिरबानी जो असांखे टाइम बि ॾींदा आहिनि। हेलो सर, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी सर, कीअं आहियो? ठीकु आहियो? महिरबानी, अलाह जो शुक्र, महिरबानी। माशाल्लाह माशाल्लाह दादा, तव्हां सां ॻाल्हि ॿोल करणु चाहींदासीं। हींअर अंबनि जी मौसम आहे ऐं थोरो जेका मौजूदा सूरत हाल आहे उन जे हवाले सां मां चाहींदसि त तव्हां ॻाल्हि ॿोल करियो। बिल्कुलु बिल्कुलु, महिरबानी तव्हांजी सिंधी मेहरान टीवी जी, तव्हांजी सत जी। बिल्कुलु जेका ओवरऑल मेहरान टेलीविजन त हमेशह पेश हूंदो आहे सिंध जे ज़रिए पेश माण्हुनि जे मसइलनि खे उजागर करण जे लाइ, उन मसइलनि खे आला ताईं पहुचाइण जे लाइ ऐं सिंध जे ज़रिए शोबे में बहितरी आणण जे लाइ जेतिरी बि पॉसिबल हर मुमकिन कोशिशि मेहरान टेलीविजन मेहरान सत कंदी आहे। हींअर जेका तव्हां सवाल पुछिया जेका सूरत हाल आहे न सिर्फ़ु अंबनि जी बल्कि गुज़िरियल अढाई सालनि खां मुल्क जे अंदरि जनरली पर ख़ुसूसन सिंध जे अंदरि के बि फसल जो, फ्रूट जो, सब्जी जो को बि मुनासिब रेट ज़मींदारनि खे हार में कोन पियो मिले। जॾहिं त ॿिए पासे वरी जेके ज़रई शोबे में इस्तेमालु थींदड़ शयूं आहिनि, इनपुट आहिनि, जंहिंमें भाण आहे, ॿिज आहे, दवाऊं आहिनि, डीज़ल आहे, मशीनरी आहे, उन्हनि जा रेट अढाई सालनि में तक़रीबन 30 खां 40% चढ़ी विया। इन सूरत हाल में जेके फसल आहिनि उन्हनि जी यानी लागत ई मुश्किल सां निकिरी सघे थी। ख़ासि करे जेके कणिक आहे, सारियूं आहिनि या तेली ॿिज आहिनि या इवन तॾहिं ॿी वरी सूरत हाल इहा थी आहे जीअं तव्हां अंबनि जी ॻाल्हि कई त अंब ऐं केलो इहे बि तक़रीबन सिंध अंब ऐं केले जी पैदावार में सॼे मुल्क में केले जा ऐं प्लस अंबनि जी जेका प्रोडक्शन आहे उहा 85 खां 90% सिंध में थींदी आहे। पर इन ॿिन्ही फसलनि ते केले ते त हिकिड़ो मर्ज़ हले पियो जंहिंखे पानामा वायरस चवंदा, जंहिंजे करे तमामु तेज़ी सां इहो वायरस फैलिजे पियो। केले में केलो ख़तमु थींदो वञे, जेको तक़रीबन सिंध में 1.25 लख एकड़ ते पोखियल आहे। अहिड़ी तरह जेके अंबनि जा बाग़ात आहिनि उहे बि 1,10,000 एकड़ ते सिंध में पोखियल आहिनि, जंहिंमें ज़्यादातर हिसो जेको आहे 90% जेके आहिनि से लोअर सिंध में, टंडवालायार, मटियारी, हैदराबाद बि ख़ासि चनोमाल खान ज़िलनि में, बाक़ी 10% कुझु ख़ैरपुर जे ज़िले में। त हाणे उन अंबनि जे बाग़ात में गुज़िरियल साल बि वायरस हो जंहिंखे असीं सिंधी में कारो मैलो चवंदा आहियूं। उहो जॾहिं बूर ते ईंदो आहे अंब जो वणु त उन में उहो मैलो लॻे पियो, उहो बूर जेको आहे सो कारो थी वेंदो आहे, कारे थियण खां पोइ छणी वेंदो आहे, यानी बूर थींदो आहे। बूर खां पोइ वरी जेको आहे सो उहो अंबड़ी जी सूरत इख़्तियार कंदो आहे, त बूर जे मरहले में ई हुनखे मैलो लॻे थो, कारो मैलो इहो वायरस आहे जंहिंजे करे उहो कारो थी छड़ी न वञे। इन जे करे बि इहे ख़दशा आहिनि त हिन साल अंबनि जी पैदावार बि सिंध में शायदि घटि थिए गुज़िरियल सालनि जी भेट में। त इहा सॼी सूरत हाल आहे। हिन ते यकीनन जेका असांजी सिंध हुकूमत आहे या असांजा जेके लाॻापियल इदारा आहिनि उनखे तवजा ॾियणु घुरिजे त भई जेकॾहिं केलनि में वायरस हले पियो पानामा त उनजी रोकथाम जे लाइ उनखे रोकण जे लाइ कोशिशि करणु घुरिजे। अंबनि में जॾहिं कारो मैलो अची वियो आहे, फ्रूट जेको नुक़सानु पियो थिए, उनजी कीअं रोकथाम कजे। उन सां गॾु वरी जेके मौसमी हालात आहिनि उहे बि के गैर मुनासिब आहिनि, छो जो अॼु खां तक़रीबन 2 हफ़्ता पहिरीं शदीद तूफ़ान ऐं बरसातूं पई जंहिंजे करे उहो बूर ऐं अंबनि जूं जेके आहिनि जिन अंबनि में अंबड़ियूं तयारु थी वियूं उहे अंबड़ियूं छड़ी वियूं ऐं त जेको आहे वणनि जो बि डैमेज थियो, वण कुझु किरिया। त मौसमी हालात में नामुनासिब आहिनि ऐं गैर मुंदाई थियूं बरसाति जेका 2 हफ़्ता पहिरीं बरसाति पई उन अंबनि जे फसल खे इलाही नुक़सानु पहुचायो आहे। अंबड़ी ते जॾहिं पाणी किरे थो त उहा डैमेज थिए थी, हुन में जेको आहे सो बस थिए थी जंहिंजे करे पैदावार मुताबिक़। इहे सभु फैक्टर हिकिड़े पासे रेट कोन्हे, ॿिए पासे मौसमी हालात फेवर में कोन्हे, सॼी सूरत हाल जेका ज़मीनदार ज़रिए पेशे जे लाइ तमामु चैलेंजिंग आहे। सही, तव्हां बिल्कुलु सही चओ पिया। अच्छा, मौसमी हालात जी तव्हां ॻाल्हि कई, हुनजे हवाले सां ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। क्लाइमेट चेंज हिकिड़ो वॾो ज़ाहिरी ॻाल्हि आहे असरअंदाज़ थियो आहे एग्रीकल्चर ते, हुनजा तमामु घणा असर आहिनि ऐं जेके हिन वक़्तु नेगेटिव बि तमामु घणा आहिनि। अच्छा, कणिक जे हवाले सां थोरो पहिरीं ज़िक्र करणु चाहींदमि। अव्हां छा सम्झो था त आबादगार हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे पाण उहो मुतमईन आहे या घणो उहो परेशान हिन वक़्तु नज़र अचे थो? त बिल्कुलु कणिक जी जेका सूरत हाल आहे, कणिक जेका सिंध जे ज़रिए खाते वारनि पारां जेका रिपोर्ट थींदो आहे हर फसल ऐं हर सब्जी फ्रूट जी रिपोर्टिंग कंदो आहे एग्रीकल्चर डिपार्टमेंट, जो सिंध एग्रीकल्चर रिपोर्टिंग डिपार्टमेंट जो अलॻि सां विंग आहे। हुन में इहा उहा एस्टिमेट हुनजी रिपोर्टिंग त सिंध में 2025 ऐं 26 जेका ई सीज़न हाणे हार्वेस्टिंग हले पई कणिक जी, 32 लख एकड़ ते कणिक पोखियल आहे। हाणे जॾहिं कणिक पोखी चुकी 32 लख, सिंध गवर्नमेंट हिकिड़ो इंसेंटिव ॾिनो हो ज़मीनदारनि खे त जेको आहे हुनखे DAP जी फी एकड़ ते बोरी ऐं 2 बोरी यूरिया जो ॾींदासीं जेको कणिक पोखींदो। उहा हारी कार्ड मिलिया, हुनमें ज़मीनदारनि खे नंढनि ज़मीनदारनि खे हालांकि सुठी सपोर्ट थी 1 एकड़ खां 25 एकड़नि ताईं। त
काफ़ी सारा माण्हुनि खे मिलिया, काफ़ियुनि खे कोन मिलिया आहिनि, कुझु माण्हुनि जी शिकायतूं, पर मूंखे जेसिताईं ख़बर पए त काफ़ी माण्हुनि खे हुन मां बेनिफिट मिलियो। DAP जी बोरी एकड़ ते 2 बोरी यूरिया जी नई पेमेंट आई हुनजे खाते में, जिन जा कार्ड आया, जिन जा खाता खोलिया सिंध बैंक में। पर वरी गवर्नमेंट जेको ऐलान कयो जॾहिं कणिक पहुची वई त असीं जेको आहे फ़िलहाल गवर्नमेंट कहिड़ी जेकी सूरत आहे त कणिक ख़रीद कंदी कोन कंदी, हिन जे करे बाज़ार किरी पई। फेबरवरी जे 20 तारीख़ खां लापारा शुरू थी विया आहिनि मिर्ग ख़ास डिवीज़न में, उमरकोट में वारे पासे, जुॾे वारे पासे मिर्ग ख़ास में 20 फेबरवरी जॾहिं कणिक लहण शुरू थी त उन टाइम ते 3800 हुई, पर जीअं जीअं सीज़न हार्वेस्टिंग थींदे वई कणिक जो रेट किरंदे वियो 2600-2700 ते अची वियो। पोइ वरी हींअर जेको आहे 2 हफ़्ता पहिरीं गवर्नमेंट ऐलान कयो असीं कणिक ख़रीद कंदासीं, पर उन्हनि ज़मीनदारनि खां जिन खे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा कार्ड मिलिया आहिनि, वीट ग्रुप सब्सिडी जे तहत DAP जी बोरी। हाणे उहे ज़मीनदार वीचारा नंढा हुआ, जीअं 5 एकड़ ज़मीन हुई त 5 एकड़नि में मुमकिन आहे हुन कणिक लॻाई हुजे, पर सिंध में जेका पैदावार आहे पर 20 मण खां मुश्किल मथे अचे थो, 20 मण ई अचे थी। हाणे 20 मण जी ज़मीनदारी 5 एकड़नि में 100 मण अचे थी, त हुन में हू 30-40 मण पंहिंजे खाते अलावा रखे थो, 2-3 मण वरी मज़दूरनि खे ॿियनि खे ॾिए थो, त हुन कणिक बची कोन, हू गोदामनि ते, सरकारी गोदामनि ते। त गवर्नमेंट जी जेका इहा कंडीशन हुई त असीं कणिक सरकारी गोदाम ते उन्हनि खे वठंदासीं जंहिंखे सब्सिडी मिली आहे वीट वीट प्रोग्राम तहत। उन में इहे थियो जेके वीचारा 25 एकड़ खां वॾा वधीक ज़मीनदार, जीअं 26 एकड़ हुई, 27 हुई या 30-40 एकड़ हुई, उन्हनि कणिक उन्हनि वीचारा कणिक पंहिंजी विकिणी छॾी मार्केट में, जेका 3000 रुपया रेट हो, जॾहिं सरकार हुनखे चयो त असीं 2500 में वठंदा आहियूं उन्हनि खां। हाणे जॾहिं सरकार ॾिठो त इहे असांखे वीट सपोर्ट प्रोग्राम में जिन खे माण्हुनि खे मदद मिली हुई DAP यूरिया जी, उन्हनि जी एतिरी कणिक या लथी कोन, या एतिरी पैदावार सुठी आई कोन, या लथी त उन्हनि पंहिंजे खाइण पीअण लाइ रखी छॾी, त उहा कणिक मिली कोन गोदाम ते। हाणे वरी 3 ॾींहुं गवर्नमेंट ऐलान कयो त भाई इहा ओपन पॉलिसी आहे, तव्हां भले कणिक खणी अचो। हाणे लोअर सिंध जे 2 डिवीज़न हैदराबाद में बुखार डिवीज़न मां कणिक 95% निकिरी वई आहे, बाक़ी अपर सिंध में बची आहे। हाणे जॾहिं 2 डिवीज़नूं जेके आहिनि, 2 डिवीज़न में बुखार हैदराबाद, उते ज़मीनदार वेचारा 3000, 2900 में विकी आहे 400 रुपए मण ते, जेको नुक़सानु पियो। त इहा गवर्नमेंट जी जेके लेट पॉलिसियूं आहिनि, वक़्त ते फ़ैसिला मुनासिब न करणु, उन जो नतीजो। हालांकि गवर्नमेंट खे इहो ओपन करणु घुरिजे, बाबा सरकारी गोदाम आहिनि जिते 10 लख टन गवर्नमेंट ख़रीद कंदी, जंहिं वटि कणिक हुजे, ज़मीनदार हुजे, पंहिंजो सतू फार्म खणी अचे कणिक पोखे, असीं न कणिक वठंदासीं। इन में त को बि डिस्क्रिमिनेशन, पहिरें नंबर ते गवर्नमेंट इहो जेको आहे डिस्क्रिमिनेशन रखियो त 1 एकड़ खां 25 एकड़नि खे फ़ाइदो ॾींदासीं, हलो ठीकु आहे, असीं चओ त हुनखे फ़ाइदो पहुतो जिन खे मिलियो, पर ॿी वरी ज़्यादती 26 एकड़ वारे सां हुनखे मथे वारे ते ज़्यादती, त कणिक पोइ हुन खां वठंदासीं। पोइ हलो ठीकु आहे, तव्हां कैश में सपोर्ट 25 एकड़ वारनि ताईं ज़मीनदारनि जी कई, पर ॿी सपोर्ट कणिक जी ख़रीदारी में तव्हां ओपन पॉलिसी रखो, त इहो अलाए केरु पियो हुननि खे गवर्नमेंट खे सम्झाए, वज़ीर आला साहिब खे, त बाबा तव्हां हेॾी पॉलिसी तव्हां इहा त ओपन करे छॾे ॾियो न, बाबा जेको बेनज़ीर हारी कार्ड वारो हुन खां त प्रायोरिटी ते वठंदा आहियूं, पर जेको ॿियो आबादगार आहे, जीअं सतू फार्म आहे, जंहिंजी कणिक पोखियल आहे, सतू फार्म खणी अचे, असीं उन खां कणिक वठंदासीं, चाहे उहो 25 एकड़ वारो हुजे या 26 एकड़ वारो हुजे या 50 एकड़ वारो हुजे, त उहा कणिक हिनखे मिली। हाणे गवर्नमेंट 10 लख जो टारगेट ठाहियो, मुश्किल सां हेसि ताईं चवंदा को 60-70 हज़ार टन मुश्किल सां मिली आहे कणिक, छो प्राइवेट मार्केट में हींअर कराची में रेट कणिक 70-80 रुपया हले पियो। हाणे जिन जी कणिक हाणे लहे पई, उहे गवर्नमेंट खे यकीनन कोन ॾींदा, चवंदासीं 3800 में ॾींदासीं, गवर्नमेंट खे 3500 में छो ॾियूं, त गवर्नमेंट खे तॾहिं ई कणिक मिले 4000 करे छॾे रेट, त 4000 में ॾियो, त पोइ जिन वापारनि 3000 में ज़मीनदार खां वरिती आहे, हुननि डिस्काउंट कयो, उहो 4000 में ॾींदा। इहे ग़लति पॉलिसियूं, ग़लति टाइम ते फ़ैसिला, ऐं ज़मीनदार दोस्त फ़ैसिला हिकिड़े ब्रॉडर पर्सपेक्टिव में करण जे बजाय हिकिड़ी महदूद सोच, ख़बर कोन्हे कहिड़ा कामोरा हिननि खे सलाहूं ॾियनि था सियासी माण्हुनि खे, वज़ीर आला साहिब खे, त हीअ पॉलिसी रखो, जंहिंमां फ़ाइदो ई कोन थो थिए, न गवर्नमेंट खे थिए थो, न जेको आहे कणिक स्टार्ट थिए थी, न वरी हाणे जॾहिं कणिक हींअर ई 3800 रुपया 3700 रुपया थी आहे, अञा सीज़न हले पई, 2 महीननि खां पोइ मूंखे लॻे थो इहा कणिक 5000 ते वञी पहुचंदी, पोइ अटो जेको आहे माण्हू खे 150 रुपया किलो मिले थो, त यानी कि यकीन कंज्यूमर ते फ़र्क़ु पवंदो, ज़मीनदार खे बि हारी खे बि नुक़सानु पियो कर पंहिंजे पैदावार विकिणण में, ऐं कंज्यूमर अटो महांगो थींदो, वरी किराए थींदी कराची खां वठी कश्मीर ताईं, त इहो ई गवर्नमेंट ते प्रेशर पवंदो। त इहे ग़लति पॉलिसियूं, ग़लति टाइमनि ते फ़ैसिला करणु, इहे जेके आहिनि गवर्नमेंट जी ॾिसी में पवनि था या आईंदे मुमकिन आहे पवनि। तव्हां बिल्कुलु सही चओ पिया, ऐं पॉलिसीज़ ऐं सही वक़्त ते सही फ़ैसिलो न वठणु, इन हवाले सां बि वधीक ॻाल्हायूं था, पर थोरो ॻाल्हाए हिन वक़्तु मां चाहींदसि तव्हां ॻाल्हायो फुटीअ जी जेका पोख आहे, डीज़ल हिकु तरफ़ महांगो, ऐं अव्हांखे ख़बर आहे त हर तरफ़ रेट हर शइ जा वधंदा वञनि था, त छा माना हिन वक़्तु जेको असां वटि ज़मीनदार आहे उहो कहिड़ियुनि परेशानियुनि जे भर चढ़ियल आहे? हिन वक़्तु जेका वॾे में वॾी चैलेंज जेकी पहिरीं फसलनि जे रेट जी मूं तव्हां सां ॻाल्हि कई, वॾे में वॾो हींअर चैलेंज जेको आहे, वॾे में वॾो
ज़रूरी शोबे में वॾे में वॾो इनपुट जेको आहे ॿिनि शयुनि जो थींदो आहे। हिकिड़ो थींदो आहे डीज़ल जो, ॿियो थींदो आहे फर्टिलाइज़र जो। जी हाणे हाँ, डीज़ल बि जेको आहे फर्टिलाइज़र तमामु घणो महांगो आहे, ऐं जेको फर्टिलाइज़र आहे DAP जी बोरी हींअर 15,500 रुपए जी आहे, हाँ ऐं यूरिया जी बोरी जेका आहे उहा तक़रीबन 4800 रुपए थी वई आहे। सही 5000 रुपया यूरिया जी बोरी, 15,500 रुपया तव्हांजी DAP जी बोरी। त इन्हनि जा रेट जेके आहिनि गवर्नमेंट खे घटाइण घुरिजनि। डीज़ल जेको आहे उहो बि हाणे रेट वधण खां पहिरीं ज़मीनदार 30 एकड़ ते जेको ख़र्चो ईंदो 5 हेरा लॻंदा तक़रीबन 10-12 हज़ार। हाणे जेको डीज़ल जा ख़र्चा रेट वधी विया, हुन में हिकिड़े ज़मीनदार खे 1 एकड़ जी तयारी में घटि में घटि 25 खां 40 हज़ार रुपया ख़र्च करणा पवंदा। जॾहिं त हुनजी पैदावार त एतिरा पैसा ठाहे कोन थी। त गवर्नमेंट खे बि सोचणु घुरिजे। ज़मीनदार ग़रीब पेशा माण्हुनि जे लाइ वॾा चैलेंज इहे आहिनि। हिकिड़ो डीज़ल जा रेट वधी विया आहिनि, ॿिए नंबर ते जेको आहे सो फर्टिलाइज़र जा रेट वधी विया, उन्हनि ते कंट्रोल करणु घुरिजे, बल्कि हुनखे घटाइणु घुरिजे। घटि में घटि 50% 25% फर्टिलाइज़र जा ऐं 25% डीज़ल जा रेट घटि करणु घुरिजे। त जीअं ख़रीफ जी पोखी थींदी, ख़ासि करे सारियुनि जी जेका पोखी थींदी, हुन महिल ज़मीन तयारु थींदी त हुनजे लाइ ज़मीनदार हारी मुनासिबु रेट ते डीज़ल वठी ऐं फर्टिलाइज़र वठी पंहिंजा फसल पोखे सघनि। ख़रीफ जा ख़ासि करे सारियूं पोखींदा, हुन सां गॾु जेको पुटनि जी तयारी आहे कुझु पोखींदा। सही सही। अच्छा, अवां पॉलिसी जे हवाले सां ॻाल्हि कई, डिफरेंट पॉलिसीज़ जेके बि अचनि थियूं या सही वक़्त ते जेके सही फ़ैसिला था थियनि, ग़लति फ़ैसिला असांजे साम्हूं अचनि था। दुनिया में त ईअं थींदो आहे त जॾहिं पॉलिसीज़ ठहंदियूं आहिनि कंहिं बि शोबे जे हवाले सां, त उन शोबे जा माण्हू विहारिया वेंदा आहिनि जेके माना ग्रास रूट लेवल खां उन तमामु शयुनि खे, उन्हनि मसइलनि खे सम्झंदा आहिनि। ऐं असां वटि पॉलिसीज़ अलाए कीअं ठही वेंदियूं आहिनि, कहिड़नि बंदि कमरनि में AC वारनि रूम्स में ठही वेंदियूं आहिनि ऐं स्क्रीन ते बसि उहा शइ साम्हूं अची वेंदी आहे। ऐं छा था सम्झो त असां वटि पॉलिसीज़ जॾहिं ठहनि थियूं त उन वक़्तु जेका असां वटि स्ट्रेटजी हुजे, हिकमत अमली कहिड़ी हुअणु घुरिजे? न बिल्कुलु इहा तव्हां सही निशानी, बिल्कुलु तव्हां सही निशानी कया त जॾहिं सॼी दुनिया मौज़ूब दुनिया में जॾहिं फ़ैसिला थींदा आहिनि, जी हाँ, उन्हनि शोबनि सां लाॻापियल माण्हुनि खे विहारे वेंदो आहे त बाबा तव्हांजा ख़र्चा कहिड़ा आहिनि, तव्हांजी ज़रूरत कहिड़ियूं आहिनि, ऐं गवर्नमेंट कहिड़ा एक्शन खणे जंहिंमें तव्हांजे शोबे खे नुक़सान बि न थिए, तव्हांजी पैदावार, तव्हांजी लाॻत बि निकिरे, तव्हांखे फ़ाइदो बि थिए। जी हाँ, हाणे उहे स्टेक होल्डर ज़मीनदार आहे, ज़मीनदार जूं तंज़ीमूं आहिनि, उन्हनि खे विहारण जे बजाए असांजा जेके सियासी हुकूमतूं उहे कामोरनि खे विहारीनि थियूं। उहे कामोरनि जी हालत इहा आहे त कराची में तव्हां ऑफिस में वञो, ॿाहिरि माण्हू 40-45 डिग्री ते माण्हू जेको पघर में शिम हूंदो आहे, हू जेको आहे सो 3 पीस सूट पाए चिल्ड रूम में वेठा हूंदा आहिनि, ऐं यक कमिरो लॻो पियो जंहिंजो टेम्परेचर 15 डिग्री हूंदो आहे, उते वेही फ़ैसिला कंदा आहिनि। उन्हनि माण्हुनि खे जेकॾहिं तव्हां वठी अचो फील्ड में, उहो काड़े में अची बीहे 40-42-45 डिग्री ते, त बाबा हिते अची बीह तूं हिते फ़ैसिला कर न। सही बिल्कुलु। उहे फ़ैसिला तूं करी थो कमरे में वेही, तोखे ख़बर ई कान्हे ॿाहिरि कहिड़ो इन्वायरमेंट आहे, कहिड़ी सूरत आहे, कहिड़ी मुश्किलातुनि मुसीबतुनि खे हारी ज़मीनदार मुंहुं ॾिए थो, कहिड़े मुश्किलातुनि में पंहिंजा माली वसीला ऐं ख़र्चा पैसा अरेंज करे पंहिंजे फसल ते लॻाए थो। हुन खां पोइ बि जेको उपत लहे थी उनजो हिकिड़ो रहम करम ब्रोकर ते या ख़रीदार ते या ॿियो कुदरत हलो कुदरत जा फ़ैसिला यकीन कुदरत पंहिंजी हिकमत अमली सां करे थी, लेकिन जेको ख़रीदार जा फ़ैसिला उहे त कॾहिं नाजाइज़ नामुनासिब न हुजे न, नाइंसाफ़ी वारा न हुजे, उनखे त रेगुलेट गवर्नमेंट करे सघे थी। इन करे छॾे जेसि ताईं इहे ॿियो वरी उहो इहो आहे त जेके वज़ीर साहिब आहिनि उहे सम्झनि था असीं हाई लेवल जा जेको आहे बिलियन टयूं असीं जेको आहे सो अफलातून ऐं अरस्तू हुयूं, असांखां वधीक इहे ज़मीनदार जेके जट आहिनि, ज़मीनदार जो ओवरऑल तासुर इहो आहे त पाकिस्तान में जनरली सिंध में इहो आहे त ज़मीनदार माना जट हूंदो। जॾहिं त हिनखे इहा ख़बर पए त हाणे ज़रूरी शोबे में ज़रूरी पेशा माण्हू जेके ज़मीनदारी सां लाॻापियल हुन में 70 खां 80% माण्हू हाईली क्वालिफाइड आहिनि। जी हाँ, बिल्कुलु ईअं आहे, तमामु नो घणा पढ़ियल डाउट, लिखियल नो डाउट। ऑफिसर वज़ीर खां वधीक पढ़ियल लिखियल आहिनि। ऐं चैलेंज सां चवां थो जेके ज़रूरी शोबे जेके माण्हू कमु कनि था, हिननि वज़ीरनि ऑफिसरनि सेक्रेटरियुनि खां वधीक हुनजी सोच आहे, हुननि जी विजन आहे। पर हू सम्झंदा त असीं जेको आहे सो सूट पाए वेठा आहियूं, असीं लैंड क्रूज़र में हलूं था, असांजो अकिल असांजी सोच हिन खां वधीक आहे। बाबा तव्हांजी सोच उन फील्ड में बीठल माण्हू खां तव्हांजी सोच कॾहिं बहितर कोन थी सघे जेको सरज़मीन ते बीठो आहे, जेको 24 कलाक उन शइ खे ऑब्ज़र्व करे पियो। त जी हाँ। जॾहिं बंदि कमरनि में चिल्ड 16 डिग्री टेम्परेचर में फ़ैसिला थींदा, जॾहिं ॿाहिरि 45-50 डिग्री टेम्परेचर उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके काड़े में ऐं तूफ़ान में बीठा आहिनि, त यकीननि उहे फ़ैसिला उन्हनि जे लाइ लाभाइता कोन हूंदा जेसि ताईं स्टेक होल्डर असीं कोन था चऊं त असांखे विहारीनि, तंज़ीमुनि खे विहारीनि, जिन खे अहल सम्झनि था पर हक़ीक़ी ज़मीनदार हुजनि, सही सही सही, तव्हां उन्हनि खे बिल्कुलु विहारीनि, सही उन खां मशवरो वठनि त छा करणु घुरिजे त इंशाल्लाह शयूं बहितर थी वेंदियूं। हाँ बिल्कुलु बिल्कुलु। दुनिया में इन ई तरह त उहे पॉलिसीज़ साम्हूं ईंदियूं आहिनि, स्ट्रेटजीज़ एतिरियूं सुठियूं हूंदियूं आहिनि, तॾहिं ई दुनिया तरक़ी कंदी आहे। अच्छा भला असां जेकॾहिं सिंध जे हारीअ जी ॻाल्हि कयूं था, ज़मीनदार जी ॻाल्हि कयूं था, त असां वटि जेको आहे सो
पंजाब वारो पासो बि जेको आहे सो उते बि असां वटि सुठा फसल थियनि था, तव्हां छा था सम्झो त पंजाब जे उन ज़मीदार में सिंध वारे ज़मीदार में छा फ़र्क़ु आहे? असल में जनरली इहा ॻाल्हि थींदी आहे, बल्कि मुंहिंजी पंहिंजी ऑब्जर्वेशन आहे पंजाब जो ज़मीदार वैसे ज़मीदार जी ऐं इहो मञा थो ऑनेस्टली स्पीकिंग पंजाब जो ज़मीदार जी पैदावार बहितर आहे, हुनजी उपत बि बहितर आहे, हुनजी लागत बि असांजी भेट में घटि आहे, पर हुनजा एडवांटेज पंजाब जे ज़मीदार खे इन जे करे आहिनि त पंजाब में 95% जेको ज़मीन जो पाणी आहे मिठो आहे। जंहिंजी 5 एकड़ 10 एकड़ 15 एकड़ ज़मीन आहे उहो पंहिंजो हिकिड़ो ट्यूबवेल लॻाए उते पंहिंजे ट्यूबवेल मां मिठो पाणी हुन फसलनि खे ॾींदो आहे, उन सां गॾु हुन इन फसलनि खे सोक अचे थी, नई फसल पोखण में हुनखे देरि थिए थी। जॾहिं फसल टाइम ते पोखजनि था ऐं टाइम ते पाणी मिले थो त हुनजी पैदावार बहितर थिए थी, उहो ख़र्चो बि लॻाए करे थो। जॾहिं सिंध में सूरत हुजे हुनजो थी सिंध जो माण्हू महिनत करण लाइ तयारु आहे, पर छा आहे जो असां वटि 95% ज़मीन जो पाणी ज़हरीलो आहे। हाणे असीं आहियूं रहमो करम ते अपर राइबेरियन ते पंजाब ते वफाक ते, जॾहिं हू पाणी असांखे रिलीज़ कनि तॾहिं असांजा फसल पोखजनि ऐं जॾहिं पाणी हुन वटि जजो थींदो आहे तॾहिं असांजो फसलनि जी तोड़ ख़तमु थींदी आहे। हिकिड़ो डिसएडवांटेज ज़मीदार खे इहो आहे, पंजाब जे ज़मीदार खे इहो एडवांटेज आहे। ॿियो वरी पंजाब जो जेको गवर्नमेंट आहे उहा बि ज़मीदारनि खे तमामु घणा अनसेट हींअर जेका मौजूदा सीएम साहिबा आहे पंजाब जी मरियम नवाज़ साहिबा, उन पंजाब जे ज़मीदार खे हिताईं तक़रीबन 12,000 ट्रैक्टर जेके सब्सिडी रेट ते ॾिना आहिनि, उन खां अलावा उहे 5,000 लेज़र लेवल ॾिना आहिनि, एग्रीकल्चर मशीनरी ॾिनियूं अथनि, जेके सीड क्रॉप पोखीनि था फी ज़मीदार खे जेको 10,000 एकड़ जो सपोर्ट कई आहे, त इहा सपोर्ट हिते सिंध जे ज़मीदार खे तमामु घटि आहे। बेनज़ीर साहिब आहे नाले में त कार्ड ठाहे था ॾियनि, पैसा था ॾियनि, पर एक्चुअल जेको रेगुलेट करणु घुरिजे, जेका एक्चुअल सपोर्ट करणु घुरिजे उहा कोन थी थिए। मशीनरी सब्सिडाइज़ रेट ते कोन थी मिले, इंटरनेशनल प्रोजेक्ट हलनि था उन्हनि खे ऑफिसर घपला करे अरबे रुपयनि जा प्रोजेक्ट आहिनि, उहे बि बंदि कमरनि में वेही एसी वारे कमरनि में वेही पॉलिसी ठाहे प्रोग्राम ठाहे उन्हनि पैसनि जा हिसाब किताब लॻाए, जंहिंजो लाभ ज़ीरो लेवल ते ग्रास रूट लेवल ते ज़मीदार ते पहुचे कोन थो। सिंध गवर्नमेंट ते कर्ज़, सिंध हुकूमत ते कर्ज़ बैनुल अक़वामी नालियती इदारे ते चढ़ंदो वञे, पर जेके जे आवाम जे लाइ जे ज़रई शोबे लाइ कर्ज़ वरितो थो उनजो फ़ाइदो उते ग्रास रूट लेवल ते कोन थो पहुचे। त जॾहिं त पंजाब में उहे शयूं 90% इम्प्लीमेंट थियनि थियूं, सिंध में कोन थियूं थियनि। इन जे करे पंजाब जे ज़मीदार जी हुनजी उपति हुनजी पैदावार जी इमेज ज़्यादा बहितर थिए थो, पर इनखे इहे न सम्झणु घुरिजे त सिंध जो ज़मीदार या सिंध जो ज़मीदार हारी जेको आहे सुस्ता कायल कमु करण लाइ तयारु कोन्हे, महिनत उहो बि करे थो, पर जेके ॿिया हालात आहिनि उहे हुनजे फेवर में कोन्हे, जंहिंजे करे एडवांटेज पंजाब जे ज़मीदार खे मिले थो। असीं चवंदा हुनखे उन एडवांटेज में आणण जे लाइ इहा गवर्नमेंट सपोर्ट करणु घुरिजे, जेका गवर्नमेंट तयारु कोन्हे। जी हा, तव्हां बिल्कुलु सही चओ पिया। असांजो जेको सिंध जो ज़मीदार आहे, सिंध जो जेको हारी आहे, उहो घणो सर्वाइव करे थो ऐं उनखे उहा सपोर्ट बि कोन आहे। तव्हां बाय रोड जेको आहे सो हैदराबाद हितां हाईवे खां निकिरो ऐं सिंध क्रॉस करे जॾहिं घोटकी खां रहीम यार खां तव्हां अॻियां वञो त असांखे पंजाब पूरो सरसब्ज़ साओ नज़र ईंदो आहे ऐं हुनजी भेट में सिंध असांखे पूरी सुकल नज़र अचे थी। सो इहे सभु ॻाल्हियूं त बिल्कुलु आहिनि, पर मां थोरो चाहींदसि त हिन वक़्तु जेके नंढा फ़सुल आहिनि, मिसाल जे तौर ते असां भाॼियुनि जी ॻाल्हि करियूं था ऐं उन्हनि जी जेका उपत आहे, ऐं छा था सम्झो त आम हिन वक़्तु त आम माण्हू खे बि उहा करणु घुरिजे। मां चाहींदसि त इन हवाले सां थोरो ॻाल्हायो। असल में जेको सिंध जी सूरत तव्हां ॾिसो न, सिंध में तक़रीबन इहे सम्झो त 45% आबादी जेका सीधी तरह ज़रई शोबे सां लाॻापियल आहे। हाणे जेकॾहिं ज़रई शोबे जी बेहतरी थींदी, ज़राअत जी बेहतरी थींदी, हुननि जे जिन्स जा अघ थींदा, त इहे सम्झो त पूरे सिस्टम में पूरे जेको आहे इकनॉमिक साइकिल में बेहतरी ईंदी। जेकॾहिं सिंध जो ज़रई पेशा माण्हू, सिंध जो ज़मीदार हारी जेकॾहिं पोइ थिए थो त तव्हां सम्झो त सॼे सिंध जो जेको मुआशी साइकिल आहे उहो डिस्टर्ब थींदो। हलो कराची इंडस्ट्रियल सिटी आहे, उते इंडस्ट्रियूं पइनि, उते पोर्ट पाए, उते रोज़गार जा ज़रिया पइनि, पर बाक़ी ॿियो अंदरूनी सिंध जा जेके बि वॾा शहर खणी ॾिसो, सखर हुजे, हैदराबाद में हुजे, इहे तॾहिं ई हिते इकनॉमिक एक्टिविटी वधंदी नज़र ईंदी तव्हांखे जॾहिं ज़रई शोबे में पैसा अचंदा। ऐं ज़रई शोबे जेके पैसा अचंदा न, इहो त असांजे पॉलिसी ठाहिण वारनि खे सोचणु घुरिजे। जेकॾहिं 12 ॾींहं माण्हू 100 रुपया खीसे में ईंदो, 100 रुपए मां हू 80 रुपया खणी वरी शहर में अची ख़र्च कंदो, बाक़ी 20 रुपया वरी उहो लोकल तरह सां पंहिंजा ख़र्च कंदो, 80 रुपया वरी शहर जी मैशियत में अची इनपुट थींदो आहे, हुन में दाख़िल थींदा आहिनि, जंहिंसां शहरनि जी ऐं सूबे जी मुल्क जी मैशियत हलंदी आहे। इहे पॉलिसी ठाहिण वारा इहा ॻाल्हि सम्झनि था, लेकिन पोइ उन ॻाल्हि खे अमल करण लाइ तयारु कोन्हे। त इहो बेनिफिट जे डायरेक्टली ज़मीदार हारी जेसि ताईं न पहुचंदो तेसि ताईं असांजे शहरनि जी, असांजे सूबे जी मैशियत बहितर कोन थींदी। पोइ भले तव्हां केतिरी बि इनकम सपोर्ट प्रोग्राम जी मद में पैसा ॾियो, बेनज़ीर साहिब जे नाले में कार्ड ठाहे ॾियो, हारी कार्ड, मज़दूर कार्ड, बेवा कार्ड, यतीम कार्ड,
पर उहा कॾहिं तव्हांजी मदद का जेको आहे रिज़ल्ट कोन्हे जेसि ताईं तव्हां एक्चुअल जेको स्टेक होल्डर आहे शोबो ज़री शोबो हुनखे तव्हां सपोर्ट नथा करियो। जी जी जी, तव्हां बिल्कुलु सही पिया चओ, ॾाढे सुठे अंदाज़ में तव्हां ॻाल्हायो आहे। तव्हां अप टू डेट रहो था ऐं ॾाढे सुठे अंदाज़ में टू दी पॉइंट ॻाल्हि कंदा आहियो ऐं यकीनन असांजा जेके बि व्यूवर्स आहिनि अव्हांखे ॿुधणु पसंदि कंदा आहिनि हिन प्रोग्राम जे ज़रिए। तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं ॾाढो सुठो डिस्कस थियो हिन वक़्तु ऐं सूरत हाल जे हवाले सां जेतिरो बि डिस्कस रहियो ॾाढो बहितरीनु रहियो। नाज़रीन, वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, सो असां पहिरियों ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं साथ मौजूदु आहे प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट जे हर हिकु बाइट में आयरन मौजूदु आहे ऐं कणिक जी भरपूर ग़िज़ायत सां प्रिंस बिस्किट तयारु कयो वियो आहे जेको पाण सभु खाइणु पसंदि कंदा आहियूं। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार अव्हां सभु जेके बि असां ॾिसंदड़ आहियो, न्यूज़ ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। नाज़रीन, सुबुह मेहरान प्रोग्राम में ॾाढो सुठे अंदाज़ में ज़रई ॼाण अव्हां ताईं पहुती ऐं हिन वक़्तु असां जॾहिं ॻाल्हि ॿोल कंदा आहियूं कंहिं बि मेजर क्रॉप जी, उनखां हटी करे जेकॾहिं नंढनि फसलनि जी ॻाल्हि कजे ऐं हर घर में 3 वक़्त मानी ठहंदी आहे ऐं असांखे भाॼीअ जी हर घर में ज़रूरत पवे थी ऐं अॼु जे दौर में चयो वञे थो त जॾहिं एक्सपर्ट्स डिस्कस कंदा आहिनि त उहे चवंदा आहिनि त हर घर में जेको आहे न तव्हां वटि हिकिड़ो गार्डन हुजणु खपे ऐं हिकिड़ो अहिड़ो पासो ज़रूरु रखो जिथे तव्हां जेको आहे न गुल ॿूटा ऐं नंढियूं नंढियूं भाॼियूं जेकॾहिं तव्हां उते पोखियो था त पंहिंजो ॾिसो, पंहिंजो जॾहिं माण्हू पोखींदो आहे न असांखे ख़बर हूंदो आहे त इहा शइ जेका आहे ऑर्गेनिक आहे, हिन में को केमिकल न आहे ऐं उहा शइ वधीक लज़ीज़ हूंदी आहे, वधीक सुठी लॻंदी आहे। त इहो मुंहिंजे ख़्याल सां हिकिड़ी ॾाढी ज़बरदस्त एक्टिविटी बि आहे त तव्हां वटि पासे में जेकॾहिं घर में हिकिड़ो पासो तव्हां रखी छॾियो आहे, उते तव्हां पोखाई कयो था, उनखे टाइम ॾियो था त हिकिड़ी जेको आहे न सुठी एक्टिविटी बि आहे, ज़हन बि उन सां रिलैक्स थिए थो ऐं ज़बरदस्त बि ॾाढो लॻंदो आहे त तव्हां उतां ई शयूं जेको आहे न खणी पंहिंजे किचन में वञो ऐं तव्हां कुक कयो, खाइण में बि लज़ीज़ हूंदियूं आहिनि। ॿियो त अव्हां सभिनीनि खे ख़बर आहे त असां पंहिंजे प्रोग्राम में जॾहिं बि इन हवाले सां डिस्कस कंदा आहियूं त इहो ज़रूरु चवंदा आहियूं त जंक फूड ऐं फास्ट फूड जेको आहे उहो हेल्थ जे लाइ यकीनन हानिकार आहे, जंहिंसां असां वटि घणा मसइला जेको आहे न उहे जनम वठनि था। कॾहिं कॾहिं ठीकु आहे, असां महीने में हिकु दफ़ो 2 महीननि में 1-2 दफ़ो खाई छॾियो त को वॾो मसइलो न हूंदो आहे, पर रोज़ जी बुनियाद ते इहे सभु शयूं वापराइण यकीनन सिहत जे लाइ सुठियूं कोन हूंदियूं आहिनि। एस.एम. नदीम साहब असां वटि मौजूदु आहिनि, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, पर नाज़रीन अव्हां सां ज़िक्र कंदी हलंदमि त हिन प्रोग्राम में साथ मौजूदु आहे प्रिंस बिस्किट जो। प्रिंस जे हर हिकु टुकड़े में आयरन मौजूदु आहे, कणिक जी भरपूर ग़िज़ायत सां प्रिंस बिस्किट तैयार किया वियो है। अॻियां वधूं था। एस एम नदीम साहब, अच्छा मैंने थोड़ी जंक फूड के हवाले से बात की और आप जानते हैं कि जंक फूड आप स्ट्रीट में भी जाए ना, जितने भी स्ट्रीट फूड्स हैं बहुत ज़्यादा हमें जो है वहाँ पे क्राउड नज़र आता है। आप माशाल्लाह, मैं हमेशा जिक्र करती हूँ कि आपने अपनी पूरी लाइफ जो है ना वो इन तमाम चीज़ों को दी है, फिटनेस एंड XYZ, काफ़ी नॉलेज आपके पास है। आप क्या समझते हैं कि हमारी जो डाइट है, हमारी जो रूटीन है, वो किस तरह होनी चाहिए? सबसे पहले तो जो डाइट है ना, वो टाइमिंग उसकी वो बड़ी इम्पोर्टेंट है कि आप किस टाइम पर अपनी जो वो तीनों टाइम का जो खाना खा रहे हैं, जो ब्रेकफास्ट का क्या टाइम है आपका, दोपहर का क्या और रात का। अब हमारे यहाँ थोड़ा सा उल्टा चल रहे हैं हम लोग ना, पूरी रात जो वो जागते हैं और सुबह में सो जाते हैं, फिर वो ज़ोहर के टाइम या उसके बाद जो उठते हैं तो वो नाश्ता हो रहा होता है। तो देखिए फिर वो इंटरनल हमारे जो सिस्टम, एक अल्लाह ताला ने हमें जो चीज़ें दी हैं वो एक उसका एक पूरा प्रोसीजर है। पहले के ज़माने में मकसद मैंने कभी नहीं सुना था किसी को कि भाई किसी को जो वो स्टमक प्रॉब्लम है या कोई उसके जो वो गैस्ट्रिक प्रॉब्लम है, ये बहुत कम रेयर केसेस में सुनने में आता था। मतलब गैस्ट्रोलॉजी तो अब हम अब भी सुन रहे हैं। अब जो है वो हर दूसरे तीसरे बंदे को जिसे पूछे भाई क्या कौन सी टेबलेट, यार वो गैस्ट्रिक प्रॉब्लम है, हाँ गैस का प्रॉब्लम है और ये हो रहा है और वो हो रहा है, डाइजेशन नहीं हो पाती प्रॉपर। तो ये क्यों है? ये इसी वजह से है कि हम लोग ये पूरी रात जागते हैं, फिर मैदा जो है हमारा स्टोमक वो ओवरलोडेड हो जाता है, ठीक है। उसके अंदर भी फाइबर्स लगे हुए, वो इसको डाइजेस्ट करते हैं या पीसते हैं, जो भी करते हैं, ठीक है, वो चीज़ें नहीं हो पाती प्रॉपर।
फिर हम सॉफ्ट ड्रिंक जो है वो बहुत ज़्यादा लेते हैं, उसका भी साइड इफ़ेक्ट बहुत ज़्यादा है। सॉफ्ट ड्रिंक हो गया, जैसे आपने कहा कि डाइट जंक फूड वगैरह, ये तली चीज़ें ज़्यादा खा रहे हैं, ठीक है, तो वो उससे क्या है हमारी हर चीज़ पर जो है वो लोड ज़्यादा पड़ता है, उसकी वजह से फिर जो ये प्रॉब्लम्स होने शुरू हो जाते हैं। तो बैलेंस डाइट है, जैसे सब्ज़ी का आपने कहा, बिल्कुल एक टाइम आप सब्ज़ी लें, ठीक है ना, कोई गोश्त वगैरह पकाना है वो पका ले, नहीं तो ब्रेकफास्ट जो नॉर्मल होता है नॉर्मल खाएं। तो अल्लाह का शुक्र है कि जो गंदम है, आप बाहर चले जाएं दीगर कंट्रीज में, वहाँ पे गंदम जो है नापैद है, यानी कि वो देखने को ही नहीं मिलती है उनको। और हमारे यहाँ अल्लाह पाक ने गंदम इतनी माफिर मिकदार में दी है कि हम 3 टाइम खा रहे होते हैं, ठीक है ना। तो हमारे पास जो है वो फुल जो है वो कहते हैं ना, हर जो वो जो भी न्यूट्रिएंट हैं वो उसके अंदर मौजूद होते हैं, जो हम ग़िज़ा लेते हैं, तो वो तमाम के तमाम अज्जा मौजूद होते हैं। तो हमें बैलेंस डाइट क्या है, सुबह आप उठते हैं, जैसे अर्ली उठते हैं, अगर फजर की नमाज़ पढ़ते हैं, नहीं भी पढ़ते हैं तो आप जैसे 8 बजे उठते हैं, 7 बजे उठते हैं, आप नाश्ता करें, नाश्ते के बाद जो दोपहर का खाना ज़ोहर से पहले खाएं, रात का ईशा से पहले खा लें और फिर टाइम से सो जाएं, तो फिर आप देखें कि आपकी लाइफ जो है बिल्कुल बैलेंस रहेगी। अदरवाइज़ जो है आप डिस्टर्ब ही रहेंगे, ठीक है ना, कि वो दोपहर का खाना रात पे जा रहा है, रात का खाना सुबह पे जा रहा है, सुबह का खाना दोपहर, तो फिर वो आपको प्रॉब्लम रहती है लाइफ। हाँ बिल्कुल, आप सही कह रहे हैं। अच्छा, चयो वेंदो आहे त अन्न ईमान आहे, अवां कुछ भी खाओ, भले तव्हां वॾी वॾी होटल्स में रहो, माना अक्सर नौजवाननि जो यंगस्टर्स जो वञणु थींदो आहे, डिफरेंट ट्रेनिंग्स तव्हां अप्लाई कयो था। कल्ह जे ॾींहं ते बि असां वटि जेको आहे सो स्टूडेंट्स मौजूदु आहे, त डिफरेंट वर्कशॉप्स जो ज़िक्र थिए पियो, त तव्हां घर खां ॿाहिरि वञो था, 2 खां 3 ॾींहं मिसाल जे तौर ते रहो था, भले सुठियूं होटल्स हुजनि, लग्ज़री होटल्स हुजनि, पर तॾहिं बि जॾहिं तव्हां घर वञो था न वापसि, 2 ॾींहंनि खां पोइ तव्हां पंहिंजे घर जी मानी खे मिस कयो था। ऐं उहो सादो खाधो, सिंपल खाधो अञा वधीक जेको आहे न असांजी हेल्थ लाइ सुठो हूंदो आहे। ॿी ॻाल्हि त नाइट टाइम में जेको जागरण हूंदो आहे न, असांजे पंहिंजे इम्यून सिस्टम खे असां रेस्ट करणु ॾींदा ई न आहियूं, त पोइ डेफिनेटली असांजो जिस्म जेको आहे न उहो बि उनजो बि हिकिड़ो रिएक्शन हूंदो आहे, ऐं पोइ उहो रिएक्शन जेको आहे एसिडिटी जी सूरत में गैस्ट्रोलॉजी जा तमामु घणा मसइला थी वञनि था, या तव्हां रिलैक्स नथा रहो, पोइ मेंटली भी तव्हां सेट नथा रहो, तो एंजाइटी हो सकती है। 11 बजे के बाद हमारे माइंड से कुछ हार्मोन ऐसे रिलीज होते हैं जो हमारे पूरे जो भी अंदर चीज़ें जो मतलब डेफिशिएंसी हो रही होती है या प्रॉब्लम्स क्रिएट हो रही होती है, उनको वो रोकते हैं। तो अब हम क्या करते हैं, हम 11 बजे हम तो सोते हैं 3 बजे, तो वो हार्मोन जो रिलीज नहीं हो पाते, उसकी वजह से क्या आप देखें ज़्यादातर जो डिप्रेशन या एंजाइटी के पेशेंट जो है वो वही होंगे जो देर तक जागते होंगे, और उनको ज़्यादा प्रॉब्लम होती है कि वो आपको नींद आ रही है और आप जाग रहे हैं या कोई ऐसा काम कर रहे हैं, ठीक है ना, अपने रूटीन अपनी चीज, तो वो एंजाइटी की तरफ चले जाते हैं। फिर जो आप जैसे आपने बताया कि जो प्रॉब्लम होती है, तो ये एंजाइटी की सबसे बड़ी वजह मेरे नज़दीक ये है कि देर तक एंजाइटी है, डिप्रेशन है, उन खां पोइ वरी ॿिया फर्दर स्टेप्स अचनि था। अच्छा, ही त फील्ड इलाही अलॻि आहे, ऐं इन ते अक्सर जेको आहे जॾहिं प्रॉपर प्रोग्राम कंदा आहियूं त पोइ ॻाल्हाइण बि सुठो लॻंदो आहे, ऐं मूंखे पर्सनली बि मूंखे माना इंट्रस्ट हूंदो आहे इन पासे, त मूंखे तमामु घणो इन हवाले सां प्रोग्राम कंडक्ट करणु नाज़रीन सुठो लॻंदो आहे। पर अॼु जेको आहे स्पोर्ट्स के हवाले सां ॻाल्हि ॿोल कयूं पिया, PSL के हवाले से अब चाहूँगी कि आप डिस्कस करें। देखिए PSL माशाल्लाह चल रही है, पर वो कहते हैं ना बगैर जो वो गवाहों के, गवाह कौन होते हैं, जो व्यूअर्स हैं, यानी तमाशाई ऑडियंस। यस, तो वो बगैर तमाशाइयों के जो वो PSL चल रही है, मैचेस तो अच्छे हो रहे हैं, सारी चीज़ें हैं, लेकिन हमारा जो ये ईरान और अमेरिका जो जंग हुई, उसके बाद जो एनर्जी का क्राइसिस आया, तो उसकी वजह से जो वो ऑडियंस को जो है मतलब फेडरल गवर्नमेंट ने कहा कि भाई जो आप अलाउ नहीं करें ग्राउंड में जाना। अच्छा, लोग बोलते हैं कि यार अगर तमाशाई जाते तो उससे क्या फ़र्क पड़ जाता और क्या नहीं पड़ता। देखो फ़र्क पड़ता है कि अगर आप सपोज़ आप रहते हैं जामशोरों में या कोठरी के अंदर रहते हैं और आपको मैच देखना है न्याजी स्टेडियम में, जी हाँ, तो जब आप वहाँ से आएंगे, गाड़ी में आएंगे या किसी में भी आएंगे, उसका एक फ्यूल डलेगा उसके अंदर, गाड़ी के अंदर। अच्छा, वो फ्यूल की कंजप्शन तो होगी ना। ऐसे ही अब ग्राउंड के अंदर जो है 35-40 हज़ार लोग आ रहे हैं, ठीक है ना, 35 हज़ार तो वो है जो ग्राउंड में मैच देख रहे हैं, उसके अलावा भी लोग होते हैं जो दीगर मामलात कर रहे होते हैं, काम कर रहे होते हैं, तो ये कोई 40-50 हज़ार लोगों का एक मजमुआ बन जाता है जो इंगेज होते हैं, ठीक है ना, मीडिया के हवाले से। वैसे तो वो जब ट्रैवल करते तो फ्यूल डेफिनेटली जो उसकी कंजप्शन ज़्यादा होती है, उसकी वजह से जो है ये फैसला लिया गया था। हालांकि PCB पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को इसमें लॉस है कि जो गेट मनी की मद में जो भी पैसा आता है वो जाता है फ्रेंचाइज को। अच्छा, वो जितने भी हैं, अगर जैसे मैंने कहा मेरी हैदराबाद किंग्समैन टीम है जैसे हमारे यहाँ की, वो कहती है कि भाई मैं अपना होम ग्राउंड जो है वो
फैसलाबाद को रखना चाहता हूँ। सही। पाकिस्तान के किसी भी शहर को रख सकते हैं जी हाँ, जी हाँ। या लाहौर को रखना चाहता हूँ, तो वहाँ से जो गेट मनी होगी वो हैदराबाद किंग्समैन को जाएगी। अब तमाशा ही नहीं आ रहे तो फिर वो तो ख़त्म हो गया सारा मकसद, उससे पैसा कहाँ से जनरेट होगा। तो वो पैसा जो है पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जो है तमाम फ्रेंचाइजीज़ को जो है वो डिस्ट्रीब्यूट करेगा। हालांकि पीसीबी को नुकसान है। अब प्लेऑफ की पोजीशन आने वाली है, यानी कि तकरीबन 7-7, 8-8 मैचेस हो गए, जिसमें पेशावर ज़ल्मी जो है वो इस वक्त टॉप पे जा रही है। और बाबर आजम के ऊपर काफ़ी क्वेश्चन मार्क्स थे काफ़ी अरसे से कि परफॉर्म नहीं कर रहे, ये नहीं हो रहा, वो नहीं हो रहा, कप्तानी अच्छी नहीं कर रहे। अब उन्होंने परफॉर्मेंस भी आउटस्टैंडिंग दी है और उनकी टीम भी टॉप पर है और कप्तानी भी बेहतरीन कर रहे हैं। तो ये ऑन एंड ऑफ चलता है, प्लेयर्स के ऊपर आता है। लेकिन हम जो नहसुल कौम जो है ना बहुत जल्दबाज हैं, यानी हम चीज बहुत जल्दी जो है हम जज भी खुद होते हैं और वकील भी खुद होते हैं और मुजरिम भी खुद हैं और मुल्जिम भी, सारी चीज़ें हम खुद ही मिल जाते हैं। नहीं हम फैसला भी सुना देते हैं। जी बिल्कुल। तो हमारे साथ ये आलमिया है कि हम बहुत जल्दबाज हैं, जिसकी वजह से क्या होता है कि हम जब वो किसी भी चीज़ को रियलाइज़ नहीं करते। तो इंसान है, फिजिकली परफॉर्म करना दुनिया का सबसे मुश्किल काम है, मैं जो समझता हूँ। जी हाँ। और यही लोग जो है वो सेलिब्रिटी भी होते हैं, महंगे भी होते हैं, पैसा भी बहुत ज़्यादा अर्न करते हैं। तो सारा गेम जो हमारे माइंड का है, अगर हमारा माइंड जो है वो उसको आप डिस्टर्ब कर दें या उसमें आप कोई ऐसा खलल डाल दें तो फिर आप 100% नहीं दे पाते हैं। बिल्कुल बिल्कुल। तो जब ये बाबर आजम कप्तानी से हटे तो उसके बाद से ये सारा जो है वो सिनेरियो बना कि भाई जो उनकी परफॉर्मेंस का डिक्लाइन शुरू हुआ और फिर एक टाइम ऐसा आया टीम से भी ड्रॉप हो गए, फिर वो बिग बैश में गए, वहाँ परफॉर्मेंस नहीं हुई, मतलब मुख्तलिफ चीज़ें, अब वो परफॉर्मेंस दे रहे हैं। उसके बाद अगर दूसरी टीम देखी जाए तो मुल्तान सुल्तान वो जो एज़ यूजुअल जो है बड़ी टॉप पे जा रही है, वो भी तकरीबन जो वो प्ले ऑफ के लिए क्वालिफाई कर गई है। और उसके बाद आ जाती है इस्लामाबाद यूनाइटेड। जी जी। ये 3 टीमें जो है वो मतलब 2 तो क्वालिफाई कर गई, तीसरी इस्लामाबाद यूनाइटेड, उसके काफ़ी चांसेस है क्योंकि 10 पॉइंट हो गए। और बाकी एक टीम का फैसला होना है, लाहौर कलंदर आती है या कराची किंग आती है, हैदराबाद किंग्स में उसके भी चांसेस हैं कि अगर वो अपने आखिर के 3 मैचेस जीत जाती हैं तो वो भी क्वालिफाई कर सकती हैं। शुरू में हैदराबाद किंग्स में ने 4 मैचेस जो है वो हारे थे, उसके बाद जो है लगातार 3 मैचेस जीते, 1 मैच आ जाए उनका मुल्तान सुल्तान से। तो आई होप के उम्मीद है कि जो अच्छा परफॉर्मेंस दें और मैच को जीते। जी हाँ। अच्छा थोड़ा मैं चाहूँगी कि कंपैरिजन के ऊपर जाएं हम और थोड़ा डिस्कस करें कंपैरिजन बिटवीन आईपीएल एंड पीएसएल, क्या कहना चाहेंगे? बिल्कुल देखें और इसका कंपैरिजन बनता भी है और बड़ा अच्छा सवाल किया आपने। आजकल ये बड़ा मार्केट में चल रहा है ये आईपीएल पीएसएल, क्योंकि दोनों इवेंट साथ साथ चल रहे हैं और रिवायती हरीफ हैं और सख्त जो है जान दुश्मन है मकसद पाकिस्तान और इंडिया, ठीक है ना। वो जो इतना आप देखते हैं मीडिया के ऊपर, सोशल मीडिया पे, तो जो रैली रूसो हैं उन्होंने भी एक स्टेटमेंट दी है अभी कि जो वो आईपीएल जो है वो बॉलीवुड फिल्म की तरह है, यानी कि जैसे बॉलीवुड फिल्म में होता है ना कि एक वो मुक्का मारते हैं तो 7 दफा जो वो बंदा जो कलाबाजियां खाता है और हवा में उड़ता है, यानी कि उड़ के जहाज को भी पकड़ लेते हैं। तो इस टाइप से उन्होंने इसको तशबीह दिया आईपीएल को कि वहाँ रियल क्रिकेट नहीं होती, रियल क्रिकेट पीएसएल में होती है। अच्छा वहाँ क्या करते हैं, वो बैटिंग पिचेस बनाते हैं, बस वो छक्के चौके छोटी बाउंड्रियाँ हैं, ठीक है। फिर वहाँ पे जो बैटिंग की जो वो हैं कंपनीज, उनको भी अलाउ है, वो स्पॉन्सर्स कर रही हैं। तो वहाँ पे आईपीएल के अंदर काफ़ी कुछ चल रहा है, फिक्सिंग भी चल रही होती है, लेकिन आईसीसी उनके कंट्रोल में है तो वो चीज़ों को दबा देते हैं, सारी चीज़ें करते हैं। लेकिन ये क्या एक ग्लैमर है वहाँ पर आईपीएल के अंदर, वो ग्लैमर ये है कि भाई पैसा बहुत है, फिर जो उनके बॉलीवुड के एक्टर्स हैं, कहते हैं ना वो जो बिकता है वो दिखता है। हाँ बस वही बिल्कुल ऐसी है। तो वो पैसा जो है ना, पैसे की वजह से आप कह सकते हैं कि आईपीएल जो है वो अच्छी लीग है। अदरवाइज क्वालिटी ऑफ क्रिकेट पीएसएल उससे बेहतर है। पीएसएल में देखें आपको सपोर्टिव पिचेस मिली हुई हैं, ठीक है, बैटर्स के लिए भी आपको जो है वो उसमें मदद मिलेगी, बॉलर्स के लिए भी मिलेगी, स्पिनर्स के लिए भी मिलेगी, फास्ट बॉलर्स के लिए भी। तो पीएसएल में जो रायली रूस और दीगर काफ़ी प्लेयर्स ऐसे हैं जिन्होंने जो है वो आईपीएल को छोड़ के पीएसएल का रुख किया, जिसमें से मैक्सवेल हैं, मार्नस लबुशिन हैं, स्मिथ हैं, डेविड वार्नर, काफ़ी प्लेयर्स ऐसे हैं जो मकसद दुनिया में एक मकाम रखते हैं। वो इस वक्त पीएसएल खेल भी रहे हैं और उसके पीएसएल के हवाले से उनके रिमार्क्स जो है वो बड़े अच्छे हैं कि भाई यहाँ पे क्वालिटी क्रिकेट होती है और हम सीखने के लिए आए हैं, यानी कि सीखना चाहते हैं। अगर किसी प्लेयर को, दुनिया के किसी भी प्लेयर को सीखना है तो वो पीएसएल खेल लें, और सिर्फ जस्ट तफरी करनी है या बॉलीवुड फिल्म की तरह एक्शन मार धाड़
तो फिर वो आप जाके IPL खेलना। सही सही। वधीक कंटिन्यू कयूं था नाज़रीन, वक्त थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, ऐं प्रोग्राम में साथ मौजूद है प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट रोज़ानी ॿारनि में एतमाद पैदा कंदो आहे ऐं प्रिंस बिस्किट जे हर हिकु बाइट में चॉकलेटी टेक्सचर मौजूद है। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में, ऐं प्रोग्राम सुठे अंदाज़ में तव्हां ताईं पहुचाइण जी कोशिशि कई आहे। प्रोग्राम में साथ मौजूदु आहे प्रिंस बिस्किट जो। प्रिंस बिस्किट रोज़ानी ॿारनि में एतमाद पैदा करे थो। प्रिंस बिस्किट जे हर हिकु चुके में आयरन मौजूदु आहे ऐं कणिक जी भरपूर ग़िज़ाइत सां प्रिंस बिस्किट खे तयारु कयो वियो आहे। SM नदीम साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि इन प्रोग्राम में, ऐं स्पोर्ट्स के हवाले से गाल बोल थी है। अच्छा, हमारे जो क्रिकेटर्स हैं और फिर हम जब उनका कंपैरिजन करते हैं, मतलब हमें अच्छे क्रिकेटर्स दुनिया में नज़र आते हैं, लेकिन उस हवाले से जब हम थोड़ा कंपैरिजन की तरफ जाते हैं तो वो फिटनेस और वो चीज़ हमें अपने क्रिकेटर्स में क्यों नज़र नहीं आती? आप क्या समझते हैं? ये हमारे सिस्टम की ख़राबी कह सकते हैं हम, कि हमारा जो ग्रास रूट लेवल से सिस्टम है, मतलब PCB टूर्नामेंट करवाती है, जैसे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड अंडर 15, 17, 19, ये असल में सारी ग्रूमिंग या जो भी फिटनेस का लेवल है, या देखें उस टाइम पे ये बच्चे होते हैं, छोटे होते हैं, तो आप इनको जिस तरह मोल्ड करना चाहे मोल्ड कर दें, तो उस जगह पर, उस पॉइंट पर, उस लेवल पर इनके ऊपर वो मेहनत नहीं हो पाती। अच्छा, हमें फिक्र कब पड़ती है? जब पाकिस्तान टीम में आ जाते हैं ना, फिर हम देखते हैं कि भाई इसका तो पेट निकला हुआ है, इसको तो भागना नहीं आता, ये टेढ़ा भागता है, इसके स्टेप सीधे नहीं है, ये नहीं। वो उस लेवल पर जाकर जब हमें फिक्र पड़ती है, फिर हम सीधा करने की कोशिश करते हैं। अच्छा, फिर वो एक एज होती है, एडल्ट हो जाता है, फ्लेक्सिबिलिटी नहीं हाँ बिल्कुल, स्पॉन्जीपन या फ्लेक्सिबिलिटी जो है उसकी वो ख़त्म हो चुकी होती है, तो मोल्डिंग होने का फेज भी जो है तकरीबन जो है वो ख़त्म हो, तो उसमें फिर हम जो वो गैर ज़रूरी तौर पे जो वो फोर्स लगा रहे होते हैं, उससे फिर इंजरीज के चांसेस हो जाते हैं। तो भाई देखें, आपकी एक बायोमैकेनिक्स डेवलप हो गई है कि आप इस तरीके से भाग रहे हैं, या बॉलिंग का एक्शन एक आपका है, ठीक है, उसको अब ज़बरदस्ती हम चेंज करेंगे तो क्या होगा? फिर हम इंजरी की तरफ जाते हैं। यानी कि वो कोई भी जॉइंट है हमारा मुसलसल, उसमें क्या होती है, फ्रिक्शन होती है जॉइंट के अंदर, जितना हम दौड़ते हैं, काम करते हैं, अब वो मुसलसल फ्रिक्शन हो रही है, रगड़ लग रही है, तो वो क्या होता है कि वो हमारे जॉइंट पे भी असर पड़ता है। तो ये चीज़ें हमें, जो आपने जो सवाल किया है, वो हमें निचले लेवल पर आप देखें कितने एक्रोबैट्रिक होते हैं। फॉरेनर प्लेयर देख लें कि बाउंड्री के बाहर से भी कैच अंदर कर देते हैं, ठीक है, उनका रनिंग बिटवीन द विकेट देख लें, उनका जो वो मतलब क्विक डिसीजन देख लें, रिएक्शन टाइम देखें आप, बड़ा अच्छा होता है। बाकी तमाम चीज़ें बहुत ज़्यादा एक्टिव हमें नजर आते हैं। उनकी बॉडी लैंग्वेज बिल्कुल चेंज नज़र आती है ग्राउंड के अंदर। हमारे प्लेयर्स जो वो जैसे थके से, या ऐसा कोई इनके ऊपर कोई 2-4 मन का वजन रख दिया है, फिर भाग रहे हैं या इस टाइप की, तो वो उससे भी जो है हमारी परफॉर्मेंस और एफिशिएंसी कम होती है। अगर ये इन चीज़ों को भी इम्प्रूव करें तो आपकी जो 15 to 20% परफॉर्मेंस वैसे ही इन्हांस हो जाएगी, और आप जो है वो एक अच्छी कॉम्पिटेटिव क्रिकेट भी खेलेंगे और अपने लिए भी जो है वो अच्छा माहौल क्रिएट करेंगे। जी हाँ, बिल्कुल, आप बिल्कुल सही कह रहे हैं। अच्छा, उन खां अलावा असां वटि जेको काउंसलिंग थिए थी, या असां वटि जीअं पहिरीं बि डिस्कस कयोसीं त माना एट अ टाइम तव्हांजो रिएक्शन छा हुजणु घुरिजे, ऐं एट अ टाइम तव्हां जेको आहे सो सही पंहिंजो डिसीजन कीअं वठो, ग्राउंड जी कंडीशन्स खे तव्हां कीअं सम्झो, ऐं ऑडियंस जेको आहे सो उन्हनि खे मुतमइन कीअं कयो, इहे सभु शयूं उहा काउंसलिंग हूंदी आहे। उन्हनि जो प्रॉपर जेको आहे न हिकिड़ो ट्रेनिंग जो फेज़ हूंदो आहे, उन में सभु शयूं सिखण जे लाइ उन्हनि खे मिलंदियूं आहिनि, ऐं असां उन्हनि खे माना हीरोज़ कंसीडर कंदा आहियूं। हिकिड़ी लिमिटेड एज हूंदी आहे, उन लिमिटेड एज में हू जेको आहे सो सिलेक्ट थी ईंदा आहिनि, पूरे मुल्क जी जेको आहे सो रिप्रेज़ेंटेशन हूंदा आहिनि, त उन्हनि ते किथे न किथे असां वटि उहा का कमी अहिड़ी रहिजी वञे थी, जो ये सभु शयूं असांखे जेको आहे न नज़र ईंदियूं आहिनि, उहा वीकनेसिस माना असां वटि ज़ाहिर थींदियूं आहिनि। आप क्या समझते हैं ये तमाम चीज़ें, मतलब कब ऐसा टाइम आएगा कि इन तमाम चीज़ों पे काम होगा?
देखिए हमारे यहाँ चेहरे बदलते हैं, सिस्टम बदल जाते हैं, ठीक है ना। सिस्टम आप एक बना दें, यूनिवर्सल सिस्टम पूरी दुनिया में। अच्छा कोई रॉकेट साइंस थोड़ी है। जी हाँ। आप दूसरे मुल्कों के सिस्टम देख लें, ऑस्ट्रेलिया, इंग्लैंड, इंडिया, मतलब टारगेट्स वहाँ पे पूरे होते हैं। हाँ वो है ना, वो भी तो कर रहे हैं ना। हमारे यहाँ क्यों नहीं हो पा रहा? क्या हमारे यहाँ हम जो वो नॉर्मल की जगह नॉर्मल को टारगेट दे रहे हैं या उनसे काम ले रहे हैं? हमारे यहाँ करना नहीं चाहते असल में, ठीक है ना। हमारे यहाँ ये मेरा बेटा, वो मेरा भतीजा, वो भांजा, वो मेरी फूफी का बेटा, वो मेरे गांव का, मतलब वो मेरा पाड़ेसरी, हम इस चक्कर में लगे हुए हैं। जब ये होगा तो फिर आप देखें ना, फिर तो वो टारगेट आपके अचीव नहीं होंगे। आप मेरिट पर फैसले करें। इंडिया के अंदर आप देखें, वरुण एक कोच हैं, मैं उसकी एग्जांपल दूंगा। देखो अच्छी चीज़ होनी चाहिए, वो चाहे कोई किसी भी मुल्क से ताल्लुक़ रखता हो बंदा या कोच हो, उसकी तारीफ़ करनी चाहिए। हैदराबाद सनराइजर्स, उसके वो शायद कोच हैं, असिस्टेंट कोच वगैरह, उन्होंने पूरे साल वर्कआउट क्या किया कि पूरे साल जो इंडिया के अंदर डोमेस्टिक के जितने भी टूर्नामेंट हुए, ठीक है, उसमें से बच्चों को सिलेक्ट किया, यानी कि लड़कों को सिलेक्ट किया, रॉ टैलेंट जिसे कहते हैं, उसमें से सिलेक्ट किया। अच्छा उसमें से फिल्टर करके 2 प्लेयर वो ऐसे लेकर आया जिन्होंने हैदराबाद सनराइजर्स की तरफ से डेब्यू किया, और डेब्यू के अंदर ही दोनों ने 4-4 विकेटें ले ली। तो आप देखें इस किस्म के प्लेयर जब आप, ठीक है पहले मैच में ले ली, दूसरे में हो सकता है ना ले पाए, लेकिन उनके अंदर क्वालिटी नजर आई कि उनके अंदर जो वो प्लेयर वाकई में प्लेयर्स थे और एक क्वालिटी प्लेयर्स थे। अब हमारे यहाँ जो है वो सिस्टम उल्टा। हमारे यहाँ तो जब सर पे चीज़ें पड़ती हैं ना, फिर हम ढूंढते हैं कि यार इसको देख लो, उसको देख लो। तो करने को तो सब कुछ बेहतर हो सकता है। आपकी अगर नीयत अच्छी है तो इंशाल्लाह बिल्कुल सब चीज़ें हो जाएंगी। अगर नहीं है तो फिर आप ठीक है ऐसे ही रोते रहें और चलते रहें, फिर जो वो एक्सप्लेन भी करते रहें, सारी चीज़ें होते रहें। सही। तो ये सारी चीज़ें हैं। आप चेहरे बदलते हैं, सिस्टम एक आप डेवलप कर दें, उस सिस्टम को कैरी ऑन करें। अब पाकिस्तान बना, कोई वज़ीर-ए-आज़म दूसरा आएगा तो आइन थोड़ी चेंज हो जाएगा रोज़ाना कि भाई अब ये वज़ीर-ए-आज़म आया तो इसका आइन ये कर दो, वो आया तो वो कर दो। तो ये चीज़ें चेंज होती हैं, ठीक है लोग चेंज होते हैं, पर बेहतरी नज़र आनी चाहिए। जब बेहतरी नज़र नहीं आ रही तो इसका मकसद है यू आर गोइंग डाउन, आप नीचे जा रहे हैं। तो आपको बेहतरी के लिए जो अच्छे इकदाम करने पड़ेंगे। और अभी देखें पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ने, मैं थोड़ा सा अर्ज कर दूँ, सरफराज अहमद, ठीक है ना, उनको हेड कोच किया है पाकिस्तान टेस्ट टीम का। असद शफीक बैटिंग कोच हैं, उमर गुल जो बॉलिंग कोच। सरफराज अहमद एक ऐसा नाम है जिन्होंने काफ़ी पाकिस्तान के लिए सर्विसेज दी, एज ए कैप्टन भी, एज ए प्लेयर भी, ठीक है ना। अब उनके आने से मुझे काफ़ी उम्मीद है कि जो वो क्रिकेट के अंदर बेहतरी आएगी, टेस्ट टीम के अंदर बेहतरी आएगी। तो वो एक फाइटर टाइप के कप्तान थे वो, चाहे वो T20 में उनको देखा हमने, वनडे में देखा, टेस्ट में देखा, और उसके साथ साथ फिर उन्होंने अभी जो नए प्लेयर्स का इंडक्शन किया है जो सिलेक्शन कमेटी ने, जिसमें अब्दुल्ला फजल है, उनका ताल्लुक जो है वो सिंध से ही है, अब्दुल्ला फजल, गाजी गौरी, अजान अवैस, ये 3-4 प्लेयर्स हैं। ये नो डाउट जो है इन्होंने बहुत अच्छी परफॉर्मेंस दी है डोमेस्टिक में फर्स्ट क्लास में। लेकिन एक प्लेयर जो है वो ऐसा भी है जिसका मैं जिक्र करना ज़रूरी समझता हूँ, साद बेग, जिन्होंने पाकिस्तान में टॉप किया, लेकिन वो कंसिडर नहीं हुए। आने वाले वक्त में हो सकता है कंसिडर हो जाए। विकेट कीपर बैटर है, उनको भी लाजमी कंसिडर करना चाहिए पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को, और किसी न किसी लेवल के ऊपर उसको आप लेकर आए, क्योंकि देखें जो आपका टॉप परफॉर्मर है सबसे पहला उसी का बनता है। हाँ, उसके बाद फिर आप नीचे जाएंगे। अब आप छठे, 7वें या 12वें नंबर वाले प्लेयर को आप तो आपको रिजल्ट भी फिर वैसा ही मिलेगा। वैसे ही मिलते रहेगा। सही बात है। अच्छा आपने ग्राउंड्स की बात की है, हमेशा इन हवाले सां डिस्कस असां वटि थींदो रहियो आहे, पर हीअ पॉइंट जेका आहे न उहा हमेशह जॾहिं बि स्पोर्ट्स जे हवाले सां डिस्कस थिए थो त हिन पॉइंट खे स्किप नथा करे सघूं त असां वटि असांजा ग्राउंड्स जेके आहिनि उन्हनि जी छा सूरत हाल है, उन्हनि ते केतिरो कमु थिए थो या केतिरो कमु थियणु घुरिजे। तो आप क्या समझते हैं हमारे यहाँ जो ग्राउंड्स हैं उन पे कितना काम होना चाहिए? प्रॉपर एक बजट होता है और हम वो मतलब अप टू डेट हम अपने ग्राउंड्स नहीं देखते, और फिर हम कहते हैं कि हमारे जो है वो क्रिकेटर्स हमें अच्छे मिलने चाहिए, हमारा जो रिज़ल्ट है वो हमें 100% अच्छा मिलना चाहिए। मैं चाहूँगी कि इस हवाले से बात करें। देखें हमारे यहाँ एक तो ग्राउंड की वैसी किल्लत है, बहुत कम ग्राउंड है, ठीक है ना। अब तो वो चाहे आप पूरे सिंध में देख लें कि ग्राउंड्स के अंदर या तो कोई प्लाजे बन गए या बिल्कुल ऐसा ही है, जो वो आपने कोई पार्क ऐसा बना दिया ग्राउंड ख़त्म करके, या कुछ और चीज़ सॉरी कुछ और चीज़ बना दी है। लेकिन चलें आप बना भी देते हैं, पर उनको संभालेगा कौन? इनके पास संभालने वाले लोग नहीं हैं,
जो उसकी लुक आफ्टर कर सकें या उन चीज़ों को देख सकें। बना देते हैं ग्राउंड, उसके बाद आप देखें टंडोरियार में एक ग्राउंड बनाया था, मुझे याद है, सिद्दीक मेमन साहब हमारे चीफ सेक्रेटरी थे, उन्होंने ओपनिंग की थी। अच्छा ग्राउंड बनाया, बेहतरीन रेनोवेट किया स्पोर्ट्स डिपार्टमेंट ने, सब कुछ। अभी उसके लोग जो वो खिड़कियाँ दरवाजे तक निकाल के ले गए, मुझसे यह हालत भी मैंने देखी उस ग्राउंड की, ठीक है ना। उसके अलावा और आप ग्राउंड देख लें जो बनते हैं उनकी क्या हालत है। ये हमारे सामने हुसैनाबाद पे ही देख लें आप ग्राउंड, इसको बनाया गया था किसी टाइम में, अब उसकी हालत आप देख लें। तो ग्राउंड बनाने की ज़रूरत है और इनको बेहतर करनी। और ये देखें, ये प्योरली काम है स्पोर्ट्स डिपार्टमेंट का कि वो ग्राउंड्स को डेवलप करें, डेवलप करके, ठीक है, अगर आप नहीं संभाल सकते तो जो कंसर्न एसोसिएशन है आप उनके हैंड ओवर कर दें, उनसे एक म्यूचुअल एग्रीमेंट करें, उनके साथ बैठें, उनको समझाएं, उनके साथ बातचीत करें, गुफ्तगू शनीद करें कि भाई ये ग्राउंड हमने आपको दिया है, अब इसकी जिम्मेदारी आपकी है, आप इसको जो है वो रिस्पॉन्सिबल है और आप इसको रेनोवेट करेंगे या जो भी करेंगे। और फिर देखें अर्निंग के भी तरीके हैं, आप मेंबरशिप कर दें, ठीक है ना। छोटी मोटे थोड़ा सा अगर कोई बंदा रखना है अपने मुझसे सुपरवाइजर वही आपकी बात, आपने एक बात की कि काम करना जो चाहता है ना, तो वो किसी भी कंडीशन में काम करेगा। अगर हम काम करना ही नहीं चाहेंगे, असां कम करण ही न चाहींदासीं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे पोइ असां वटि इलाही घणा एक्सक्यूज़िस हूंदा। ऐं असां माना सिंधी माण्हू या असां वटि जेके बि इदारा आहिनि, जेतिरा बि असां वटि असांजा मुअज़्ज़िज़ आहिनि, जेके बि तमामु जेको आहे सो पंहिंजनि उन्हनि सीट्स ते मौजूदु आहिनि, पर जॾहिं असां वटि बजट बचे थी, असां वटि पैसो मौजूदु आहे ऐं सही टाइम ते सही कमु थी सघे थो, पर असांजी प्रायोरिटी ई कोन्हे को कमु करणु, असांजी उन फ़हरिस्त में आहे ई कोन, त पोइ कमु किथां थींदो। खैर, थैंक यू सो मच, आप आए, आपने हमें टाइम दिया और बहुत अच्छा डिस्कस रहा। अॼु नाज़रीन 22 अप्रैल आहे ऐं 22 अप्रैल जेको आहे उहो धरती जो ॾींहुं मल्हायो वेंदो आहे, वर्ल्ड अर्थ डे। 22 अप्रैल धरतीअ जो आलमी ॾींहुं आहे ऐं धरती ईंदड़ नस्लनि जी अमानत आहे। असां उन सां प्यारु करियूं ऐं जॾहिं धरती सां प्यारु कयो वेंदो आहे, धरतीअ जो इहो हक़ु आहे त उन सां प्यारु कयो वञे। ऐं जेका थीम आहे ॾाढी ख़ूबसूरत आहे त लेट अस टेक केयर ऑफ अवर अर्थ टुडे फॉर अ बेटर लाइफ टुमॉरो फॉर अस एंड फॉर अवर फ्यूचर जनरेशन। अॼु असां पंहिंजी ज़मीन जेका आहे उन सां उन जो ख़्यालु रखूं, उन सां मुहबत कयूं, उन सां प्यारु कयूं त ईंदड़ जेको नस्ल आहे उन जे लाइ या हिकिड़ी बहितरी आहे त असां पंहिंजी धरती सां, पंहिंजी ज़मीन सां प्यारु कयूं था। ऐं यकीनन असां जेको आहे सो जॾहिं बि धरती जी ॻाल्हि थींदी आहे त चवंदा आहियूं त धरती माउ आहे ऐं धरती जो क़दुरु बि हुजणु घुरिजे, छो त इहा ई धरती आहे, इहा ई ज़मीन आहे जेका असांखे खाराए थी। ऐं जॾहिं असां इन सां मुहबत कयूं था, इन जो ख़्यालु रखूं था, त सिर्फ़ु असां ख़ुशि न हूंदासीं, पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे ईंदड़ जेको फ्यूचर आहे, ईंदड़ जेका जनरेशन आहे, हीअ धरती उन्हनि जी बि अमानत आहे। ऐं असां माना जॾहिं क्लाइमेट चेंज जी ॻाल्हि कंदा आहियूं त असां वटि सभ खां वॾो मसइलो इहो आहे त तमामु मसइला इंसाननि जा पंहिंजा पैदा कयल आहिनि। इंसानु जॾहिं मसइला पैदा करे थो ऐं जेको कुदरती शयूं आहिनि उन्हनि सां छेड़छाड़ जॾहिं करे थो, त पोइ कुदरत जो हिकिड़ो निज़ाम आहे, जॾहिं तव्हां उते ई छेड़छाड़ कंदा आहियो त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उनजो हिकिड़ो अपोज़िट रिएक्शन असांखे ॾिसण जे लाइ मिलंदो आहे, जेको हिन वक़्तु पूरी दुनिया में आहे। कंहिं हिकु मुल्क जो मसइलो त आहे ई कोन, पूरी दुनिया हिन खे फेस करे पई, पाण बल्कि सर्वाइव कयूं पिया। ऐं ईंदड़ जेके ॾींहं आहिनि हिन वक़्तु ही टाइम जेको आहे गर्मियुनि जो सीज़न आहे ऐं सभ खां वधीक हिन वक़्तु जेको आहे सो असां पंहिंजी कोशिशि कयूं त पंहिंजी धरती जो ख़्यालु रखूं, वण पोखियूं, जिथे बि असांजो पंहिंजो किरदारु अचे थो न त उते असां सुहिणो निभाइण जी कोशिशि कयूं। नाज़रीन, अव्हां सभिनीनि ॾिसंदड़नि जी बि आउं थोराइती आहियां त तव्हां हिन प्रोग्राम खे ॾिसो था ऐं तव्हां जेको आहे सो फ़ोन कॉल्स बि कंदा आहियो, प्रोग्राम खे पसंदि कंदा आहियो ऐं कोशिशि रहंदी आहे त पोइ असां बि ईमानदारी सां ऐं सुहिणे अंदाज़ में प्रोग्राम अव्हां ताईं पहुंचायूं। सो यस, इन दी एंड हम आपसे मैसेज लेंगे, क्या मैसेज देना चाहेंगे? हाँ, मेरा मैसेज यही है कि जैसे आपने धरती के हवाले से एक दिया, आज दिन मनाया जा रहा है, बिल्कुल धरती हमारी माँ है और अगर हम इसकी देखभाल करते हैं, इसको सही तरीके से यूटिलाइज़ करते हैं, जैसे ज़राअत पे भी बात हुई, तो हम जो आने वाली अपनी जनरेशन को एक अच्छा माहौल, अच्छी जो वो सोसाइटी देकर जाएंगे। अदरवाइज़ जो देख लें आप, जंगें हो रही हैं दुनिया के अंदर, इतने मामलात हैं, गड़बड़ हो रही है, तो फिर वो हमारी जनरेशन जो है वो किस तरह फलेगी फूलेगी और क्या दुनिया में आके जो वो
क्या उन्होंने जो वो गुल खिलाने और क्या काम करने, क्या करना में करना। जी बिल्कुल। वो मेरा मैसेज यही है कि भाई अच्छा करें आप, चाहे वो अपने मुल्क के लिए करें और अपने बहुत लोगों अच्छा के लिए मैसेज करें। आपका, ॾाढो सुठो प्रोग्राम ऐं ॾाढे सुहिणे अंदाज़ में ॻाल्हियूं नाज़रीन तव्हां ताईं पहुतियूं। थैंक यू सो मच वंस अगेन। नाज़रीन मूंखे ॾींदो इजाज़त, मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदो ऐं मुंहिंजे आयल मुआज़िज़ महिमान खे इजाज़त ॾींदो, पंहिंजी दुआउनि में भरपूर रखंदो। यादि हिन पूरे प्रोग्राम सां साथ मौजूदु रहियो प्रिंस बिस्किट जो, ऐं प्रिंस बिस्किट जे हर हिकु बाइट में आयरन मौजूदु आहे ऐं कणिक जी भरपूर ग़िज़ायत सां प्रिंस बिस्किट तयारु कयो वियो आहे। प्रिंस बिस्किट में चॉकलेटी टेक्सचर मौजूदु आहे ऐं यकीनन खाइण में तव्हां ईअं सभिनीनि खे तमामु घणो सुठो लॻंदो आहे। सो यस, तव्हां खां इजाज़त वठंदासीं, इंशाअल्लाह सुभाणे गॾु आहियूं। अल्लाह निगहबान।